ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्। सुस्वागतम् गुरुदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः। साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्। सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। गुरु चरणे चित ला बंदेया, मिट जाए जिंदगानी। ओ बंदेया, मिट जाए जिंदगानी। ओ गुरु चरणे चित ला बंदेया, मिट जाए जिंदगानी। ओ बंदेया, मिट जाए जिंदगानी। गुरु चरणे चित नयो लगदा, नयो लगदा, रुल जाए जिंदगानी। ओ बंदेया, रुल जाए जिंदगानी। श्री सतगुरुदेव भगवान की, उमापति महादेव की जय। हरि ओम, हरि ओम, नारायण, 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 नारायण। ध्यानमूलं गुरुदेव, मूर्ति। पूजा मूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरुर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओंकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः। सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः। सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान, उमापति महादेव की, लक्ष्मी नारायण भगवान की जय। जयकारा शेरावाली दा, बोल साचे दरबार की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। श्री राधे गोपाल भज, श्री राधे श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। श्री राधे गोपाल राधे। श्री राधे गोपाल राधे। श्री राधे गोपाल राधे। श्री राधे गोपाल राधे। ओ श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। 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 ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। ओ गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। ओ नमो नमो श्री राधे राधे। नमो नमो श्री राधे राधे। ओ नमो नमो श्री राधे राधे। नमो नमो श्री राधे राधे। ओ राधे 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 हर बाला की राधे। राधे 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 हर बाला की राधे। ओ राधे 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 मुरली वाला की राधे। राधे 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 बाला की राधे। ओ नमो नमो श्री राधे राधे। नमो नमो श्री राधे राधे। ओ नमो नमो श्री राधे राधे। नमो नमो श्री राधे राधे। ओ सीता सीताराम बोलो। राधे राधे श्याम बोलो। सीता सीताराम बोलो। राधे सीता सीताराम बोलो। राधे राधे श्याम बोलो। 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 नमो नमो श्री राधे राधे। नमो नमो श्री राधे राधे। ओ राधे राधे श्याम मिला दे। राधे राधे श्याम मिला दे। राधे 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 मुरली वाला मिला दे। राधे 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 मुरली वाला मिला दे। ओ नमो नमो श्री राधे राधे। नमो नमो श्री राधे राधे। गोपाला गोपाला मेरा मुरली मनोहर नंद लाला। मेरा मुरली मनोहर नंद लाला। गोपाला गोपाला मेरा मुरली मनोहर नंद लाला। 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 बोलो बोलो हरि जी कब आओगे? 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 हरि आ जाओ, हरि आ जाओ। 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 मेरे राम सहारा बन जाओ। मेरे राम सहारा बन जाओ। मेरा कोई ना सहारा बिना तेरे, मुरली वाले सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिना तेरे, मुरली वाले सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिना तेरे, नंदलाल सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिना तेरे, मुरली वाले सांवरिया मेरे। ना रोलेओ, ना रोलेओ, मेरे बांके बिहारी, ना रोलेओ। ना रोलेओ, ना रोलेओ, मेरे बांके बिहारी, ना रोलेओ। ना तोड़ेओ, ना तोड़ेओ, मेरियां रज्जियां परीतां, ना तोड़ेओ। ना तोड़ेओ, ना तोड़ेओ, मेरियां रज्जियां परीतां, ना तोड़ेओ। ना रोलेओ, ना रोलेओ, मेरियां रज्जियां। आ जाओ, आ जाओ, हरि आ जाओ, हरि आ जाओ। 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 मेरा कोई ना सहारा बिना तेरे, मुरली वाले सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिना तेरे, मुरली वाले सांवरिया मेरे। बोलो शंकर भगवान की जय, सर्व संतों की जय। श्रवणं कीर्तनं विष्णो स्मरणं पादसेवनम्। अर्चनं वन्दनं दास्य सख्यात्मनिवेदनम्। श्रीमद् भागवत महापुराण दे विच सुखदेव जी महाराज राजा परीक्षित गी भगवान गी मिलने दे रस्ते दस्सा दे नौ प्रकार की भक्ति। नौ रस्ते न जेह्ड़े भगवान दे घरा गी जंदे। श्रवणं कीर्तनं विष्णो स्मरणं पाद सेवनम्। सुखदेव भगवान आखा दे, राजा, इन्ना सुंदर मनुक्ख जन्म लब्भे दा बंदे गी। फिर बंदे ने सब तों श्रेष्ठ कर्म ऐ परमात्मा गी मिलना, बाकी सारे कर्म एह्दे खंड। पर कोई लक्खें करोड़ें च इक मनुक्ख होंदा जेह्ड़ा परमात्मा गी मिलने दा जतन करा दा। बाकी सारे संसार दे निक्के निक्के सुख तुप्पा दे। रब कोलू बंदा निक्के निक्के सुख तुप्पे ते रब गी शर्म औंदी ऐ, भगवान गी शर्म औंदी ऐ। नारायण। हून बंदा प्रधानमंत्री कोल चली जाए ते जाइयै प्रधानमंत्री आखे, "तेरी गली बनाई ओड़।" ते जाइयै प्रधानमंत्री आखे, "तेरी गली बनाई ओड़।" मंत्री लेई ते कोई बड़ी शर्म आह्ली गल्ल ऐ। जां मेरी प्रधानमंत्री कोल जाना ते फिर कम्म करवाना, कोई नालियां गलियां थोड़े बनवाना। रब बड़ी बड्डी चीज ऐ महाराज जी, रब कोई निक्की जेही चीज थोड़ी। ओम, ओम, ओम। बोलो शंकर भगवान की जय। भगवान आखदे, मनुक्ख जन्म प्राप्त करियै फिर बंदे दियां डिमांडां निक्की निक्कियां नहीं होनियां चाहिदियां। जो निक्की निक्कियां डिमांडां रखदा ऐ कि बंदे गी अजे पता गै नहीं कि मैं बंदा हां। उस दिन इंसान इंसान बनदा ऐ जिस दिन उसदी डिमांड होंदी ऐ कृष्ण गी मिलने दी। बस, उसी इंसान आखदे न, जिदी इक डिमांड ऐ। जियां मीरा हा, मेरा इक्को गिरधर गोपाल, दूसरा ना कोई। ते जे बंदा आखा दा ते भगवान कोलों भी निक्की निक्कियां चीजां मंगा, ते भगवान आखदा, "भ्रा, मेरे कोल नहीं हा, फिर देवी देवता बड़े न।" फिर भगवान अपने आप उस बंदे गी लग्गन गै नहीं दिंदा। फिर भगवान देवी देवते दे विच उसी फसाई रखदा। भगवान दी भक्ति कोई लक्खें चों इक मनुक्ख करदा, जिस दी डिमांड ऐ, "कृष्ण, मैं तेरा।" तू मेरा। जेह्ड़ा एह् गल्ल आखदा ऐ, नी मैं तेरा, तेरा, तेरा सच्चे बादशाह, रक्खी लै गरीब जान के। जि'यां सुदामा ने आखेआ। लोकां दे लक्खां सहारे, मेरा सहारा तूं ए। सहारा तूं। लोकां दे लक्खां सहारे, मेरा सहारा तूं ए। बस इक कम्म करा करो, सिर्फ भगवान को, भगवान गी मंगना, बाकी कुछ नहीं मंगना। बाकी अपने आप होई जाना, अपने आप। सिर्फ भगवान गी थ्होना बड़ा मुश्किल ऐ। अगर तुस भगवान कोलू भगवान गी मंगगे ओ ना, महाराज जी, उस दिना कोलू देवी देवता भी सोचङन, यार, तू साढ़े अग्गे लंघी। जिस बंदे दी डिमांड भगवान होंदा ना, देवी देवता भी उस बंदे गी दिक्खियै हैरान होंदे न कि वाकई यार तू इंसान। पर बड़ा दुख ऐ, भगवान कोलू इ'यां निक्की निक्कियां चीजां मंगदे न। भगवान बड़ी बड्डी चीज। भगवान आखदे, पैह्ला रस्ता मेरे घरा गी जंदा, श्रवणम, प्रेम कन्नै मेरी कथा सुननी, प्रेम कन्नै, प्रेम कन्नै मेरी कथा जेह्ड़ा सुनदा ना, ओह्दा दोबारा जन्म नहीं होंदा, ओह् मेरा बनी जंदा। जेह्ड़ा प्रेम कन्नै कथा सुनदा, जिदी कथा दे विच मलावट नहीं, कथा च मलावट नहीं करनी। कृष्ण दी कथा सुननी। श्रवणम कीर्तनम। फिर भगवान आखदे, मेरी कथा सुनिए फिर मेरा कीर्तन करना, जियां गोपियां करदियां। गोपियां केह् करदियां हां? धार कढदियां हां। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे। हत्थें कन्नै धार कढदी, हत्थें कन्नै धार ते जीभा कन्नै, हे नाथ नारायण वासुदेवा। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे। हाँ। दुद्ध देहीं बेचन जा दियां, बेचन जा दियां ते केह् आखा दियां? गोविंद दामोदर माधवेति। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी। एह् गोपी। दिक्खो, डिमांड बी कोई नहीं। डिमांड इक ऐ, सिर्फ कृष्ण मिले। तुस भी उप्पर उट्ठो थोड़ा जेहा। मीरा ने डिमांड रक्खो, मेरा इक्को गिरधर गोपाल, दूसरा ना कोई। फिर दिक्खियो जीवन थुआढ़ा, जीवन थुआढ़ा। आह। हीरे बनी जाते। उद्धव जैसे गुरु वृक्षपति कोलू पढ़े दे विद्वान, देवतें दे गुरु कोलू पढ़े दा, उद्धव वृक्षपति गुरु कोलू पढ़े दा, ओह् भी आखा दा, हे कृष्ण, जिस रस्ते तेरियां एह् अनपढ़ गोपियां लंघदियां न, उस रस्ते दी मिगी गास बनाई ओड़, कि इं'दे पैरें दी मिट्टी उड्डे ते मेरे पर पवे, मेरा कल्याण होई जा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे। हे नाथ नारायण वासुदेव। जां ते साढ़े अंदर ओकड़ा हिरदा गै निं ऐ जिस हिरदे कन्नै भगवान गी याद करना। ओह् हिरदे गै लोकें दे गुआची गे। हिरदे गी विशाल करो। कृष्ण गीता विच आखदा, "हे अर्जुन, तू किस लेई चिंता करा दा? तू केह् लेइयै आया ते तू लेइयै केह् जाना? जिस दिन तू दुनिया च आया, खाली आया, जिस दिन तू दुनिया च जाना, खाली जाना। जो कुछ लेआ, इत्थूं लेआ, जो कुछ छोड़ियै जाना, इत्थै छोड़ियै जाना ऐ। एह् ते सिर्फ इक इ'यां तू इक रोल करन आए दा।" जि'यां रामलीला च कोई मेघनाथ दा रोल करा दा, कोई लक्ष्मण दा रोल करा दा, इ'यां हे अर्जुन, इत्थै अस बी रोल करा दे। कोई पिता दा रोल करा दा, कोई मां दा रोल करा दा, कोई भ्राऽ दा रोल करा दा, कोई पुत्तरा दा रोल करा दा। बाकी है कौन ऐ? मेरा इक्को गिरधर गोपाल, दूसरा ना कोई। बस, जेह्ड़ा एह् करी लेई पौंदा, ओह्दी चिंता ओह् हरी लैंदा। जो मेरा नाम लेता है, मैं उसको मूल्यवान बना देता हूँ। कोई नाम लेइयै देखो। फिर आखा दे, मेरा कीर्तन करना, दूआ रस्ता मेरा कीर्तन। रस्ते नौ न भगवान दे घर जाने गी, जेह्ड़ा सौखा लगदा। तीसरा रस्ता, श्रवणम कीर्तनम विष्णो स्मरणम। त्रीया रस्ता, अपने इष्ट दा सिमरन करना। इष्ट अपना हर समें अक्खें दे सामने रवै। जेह्ड़ा बी थुआड़ा इष्ट ऐ, चाहे राम ऐ, चाहे कृष्ण ऐ, चाहे शिव जी ऐ, चाहे गुरु महाराज ऐ, इ'यां अग्गें पिच्छें फिरदा लग्गे। जि'यां मीरा गी हर समें कृष्ण अग्गें पिच्छें फिरदा लभदा, तुलसीदास गी हर समें राम अग्गें पिच्छें फिरदा लभदा। पार्वती गी हर समें शिव जी अग्गें पिच्छें फिरदा लभदा हा। जेह्ड़ा थुआड़ा इष्ट होवे, ओह्दा सिमरन करना एह् त्रीया रस्ता। श्रवणम कीर्तनम विष्णो स्मरणम। विष्णु दे विच राम भी आई जंदा, कृष्ण भी आई जंदा, सारे गै अवतार आई जंदे। ओह्दी याद बनी रवै, बस। गल्ल तुस कुसै कन्नै करा दे ओ, सिमरन कृष्ण दा होऐ। गोपियां केह् करदियां हियां? कृष्ण दा सिमरन करदियां हियां, दाल बना दी होंदियां हियां ते बिच शक्कर सुट्टी ओड़दियां हियां, क्योंकि सिमरन चला दा होंदा। आखना होंदा हा, "बाजार दुद्ध लाओ, देहीं लाओ, मक्खन लाओ," ते आखदियां, "गोविंद लाओ, दामोदर लाओ, माधव लाओ।" इसी सिमरन आखदे कि जेह्दा तुस सिमरन करो, ओह्दी याद विच खोए दे रहो। फिर गल्ल बननी ऐ, इन्नी सौखी गल्ल बनने आह्ली नेईं ऐ। निकलो बाहर, थोड़ा जिहा उप्पर उठो। कृष्ण ऐ, जे कृष्ण ऐ ते फिर चिंता कैह्दी? कृष्ण दे होंदे चिंता कैह्दी, राम दे होंदे चिंता कैह्दी? चली थोड़े गे। जे चली गे होंदे ते कबीर गी थोड़े मिलदे, रविदास गी थोड़े मिलदे, मीरा गी थोड़े मिलदे। तुलसीदास गी थोड़े मिलदे, चली गे। अस कंगाल होई, कंगाल बंदे गी कक्ख नहीं। अस, साढ़े मनोरथ कंगाल होई गे, साढ़े अंदर गरीबी आई, कंगाली, अच्छे विचारें दी कंगाली, शुद्ध विचारें दी कंगाली, श्रेष्ठ सोच दी कंगाली आई। साढ़ी श्रेष्ठ सोच खत्म होई गेई, अच्छी सोच खत्म होई गेई। कां है ना, कां कोई, कां गी पक्षियें च चंडाल आखदे। कां गी पक्षियें च चंडाल। कां कुतै हड्डी खा दा ते शेर आया। कावां ने सोचेआ, कुतै हड्डी मेरे कोल शेर नहीं खु'ल्ले। अड़ेआ, शेर जंगल दा राजा, तेरी हड्डी खौग? उस्सा समें एह् त्रीया रस्ता आई गेआ, जेह्ड़ा सौखा लगदा ओह् अपनाई लैओ। श्रवणम कीर्तनम विष्णो स्मरणम पाद सेवनम। अपने इष्ट गी प्रणाम करो, मत्था टेको, दंडवत प्रणाम करो, ओह्दे चरणें दी पूजा करो, अपने गुरुदेव दे चरणें दा ध्यान करो। जे पार होना, जे तरना। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकर सुधार। तुलसीदास आखदा, जे तू अपना मुकर, मुकर शीशा, मन रूपी शीशा, जे तू अपने मन रूपी शीशे गी साफ करना ते गुरु दी रज, गुरु दी चरण अपने मस्तक गी ला, अपना शीशा साफ करना। उठ, उठने दी कोशिश कर। तेरा भगवान साथ दे। फिर आई गेआ अर्चनम, पाद सेवनम, अर्चनम, वंदनम, दास्य सख्य आत्म निवेदनम। पंजवां रस्ता आई गेआ अर्चनम। अर्चन जानदे? अर्चन भक्ति, पूजा। पूजा, पूजा दी अर्चना। पूजा, पंचोपचार पूजा। षोडशोपचार पूजा, 16 प्रकार दी पूजा, पंज प्रकार दी पूजा, उपचार पूजा, 64 उपचार पूजा। जिन्ना जिन्ना थुआड़े कोल समर्थ ऐ, जिन्नी जिन्नी थुआड़े कोल शक्ति ऐ, उस शक्ति दे अनुसार भगवान दा पूजन करो। जिन्नी जिन्नी औकात ऐ थुआड़ी, करो जरूर। पूजन करना, अर्चन करना। या दुद्ध कन्नै भगवान गी स्नान कराओ, देहीं कन्नै भगवान गी स्नान कराओ, बधिया घ्यो कन्नै भगवान गी स्नान कराओ, मखीर कन्नै स्नान कराओ, शक्कर कन्नै स्नान कराओ, इसी आखदे अर्चन भक्ति। फिर भगवान दी सुंदर आरती करो, फिर भगवान गी सुंदर भोग लाओ। दिक्खेओ किन्नी तौले मन साफ होंदा, किन्नी तौले मन दा शीशा साफ होंदा। अर्चनम वंदनम। फिर पूजा करियै भगवान दी वंदना करो, प्रणाम करो भगवान। ते दास बनी जाओ भगवान दा, अपनी कोई मर्जी नहीं, मर्जी भगवान दी। अपनियां मर्जियां करी करियै ते असें किन्ने जन्म बर्बाद कीते न। इस बारी मर्जी गुरु दी चलग, गुरु दी मर्जी कन्नै पार हो। मन मत नहीं, गुरु मत कन्नै चलो। मन मुख नहीं, गुरुमुख। इसी दास भक्ति आखदे। इक रस्ता एह् बी ऐ, अपनी मर्जी छोड़ी ओड़ी। जि'यां अर्जुन ने अपनी मर्जी छोड़ी ओड़ी, कृष्ण अग्गें नतमस्तक होई गेआ, दास बनी गेआ। हे कृष्ण, मेरी दिमाग, मेरी बुद्धि कम्म नहीं करा दी। भगवान ने उसी रस्ते पाया, गीता दा ज्ञान देने। फिर भगवान गी अपना आप समर्पित होई जाना। ओह्दी रजा च रहो, रब दी रजा विच रहिए। कुल्ली ते ना रहो। एह् कौन आखी सकदा? अस आखी सकदे ना तुस, एह् सुदामा आखी सकदा। सुदामा चार वेद पढ़े दा ब्राह्मण, छे शास्त्र, 18 पुराण पढ़े दा ब्राह्मण, जेड़ा गुरु कृष्ण दा, उ'ऐ गुरु सुदामा दा। दोए गुरु भाई ने। ते गुरु भाई दा गुरु भाई कन्नै प्रेम बड़ा होंदा। मैं पैह्ले दिन कथा सनाई ही, उद्धव ते विदुर दोए गुरु भाई ही, इक दूए गी मिले, इक घंटा रोंदे गै कि मेरा गुरु भ्रा, एह् मेरी गुरु भैन ऐ। अग्गें रिश्ते गुरु दे चलने। नारायण। सुदामा ते कृष्ण दोए गुरु भ्रा, इक गुरु दे शिष्य हे। जेड़ा गुरु सुदामा दा हा, उ'ऐ गुरु कृष्ण दा। पाठशाला दे विच दोए मित्र बने, पढ़दे पढ़दे दोए बने, क्योंकि दोए बड़े स्यार हे। सुदामा भी बड़ा लायक हा ते कृष्ण भी बड़ा लायक। ते स्यार बच्चे दी स्यार बच्चे कन्नै दोस्ती होई। सुदामा भी बड़ा नित निजमी ब्राह्मण। सुदामा दा सिमरन करने कन्नै इ'यै दे ब्राह्मण गी कोटि कोटि प्रणाम। सुदामा ने कृष्ण गी पुच्छेआ, कृष्ण, हे द्वारकाधीश, इक गल्ल दस मड़ा, जे तू मेरे घर औना हा ते मिगी कन्नै गी निं तू बठाई जंदा। मिगी म्हीना पैदल चलदे चलदे इन्ने पैरें गी कंडे चुब्भी गे, ते जे तू औना हा ते मिगी रथा पर बठाइयै लेई आंदा ते केह्ड़ा तेरा रथ धस्सी जाना। कृष्ण किन्ना स्याला। कृष्ण आखा दा, सुदामा, मैं तुगी की निं रथा पर बठाया? मेरा रथ निं धस्सी जाना, मैं की निं बठाया? कृष्ण आखा दा, सुदामा, तेरे जैसे ब्राह्मण, तेरे जैसे विद्वान, तेरे जैसे संत दुनिया च करोड़ें च कोई इक ऐ। मैं चाहता हा कि तेरे पवित्र चरण मेरी द्वारका दे विच पौन, मेरी द्वारका महातीर्थ बनी जाए, तेरे पवित्र चरण। तेरे जैसे महापुरुषें दे चरण मेरी घर पौन, मेरी द्वारका च पौन, मेरा घर तीर्थ बनी जाए। ते जे तुगी मैं रथा पर लेंदा ते तेरे चरण सिर्फ रथा पर पौने हे, तेरी द्वारका च नहीं पौने। धन्य है सुदामा महाराज। सुदामा इन्ना त्यागी ब्राह्मण, इन्ना महान ब्राह्मण, इन्ना पढ़े लिखे दा, सारा ज्ञान सुदामा ने मुट्ठी च। ज्ञानी बंदा गै व्रत लेई सकदा ऐ, अज्ञानी ते व्रत बी नहीं करी सकदा। अज्ञानी कोल ते व्रत बी नहीं होंदा। अज्ञानी बंदे दा ते नित नियम बी कोई नहीं ऐ। अज्ञानी बंदा ते महा झूठा बंदा होंदा। जिसले बी कोई ज्ञानी होंदा ना, कोई नित निजमी व्रतधारी होंदा, ते ओह् ज्ञानी मनुक्ख होंदा। जिसले कृष्ण कंस गी मारियै पढ़ने वास्ते स्कूल गे, उज्जैन नगरी च, मां शिप्रा दे किनारे। उत्थे शिप्रा नदी है। शिप्रा नदी के किनारे एक महारिषि संदीपनी ऋषि दी पाठशाला। संदीपनी ऋषि ने एक स्कूल खोले दा हा, जेह्दे विच ओह् बच्चे पढ़ांदे। परोपकार करदे रौह्ना चाहिदा। मरदे धोड़ी कुछ ना कुछ करदे रौह्ना। जिन्ना चिर थुआढ़ा शरीर चला दा ऐ, इन्ना चिर परोपकार करदे रौह्ना। एह् निं हारियै बेही जाओ कि मी 60 सालें दा होई गेआ ते हून मी कक्ख निं करना, चुप करियै बेही रौह्ना। ना यार, तुस ते 60 सालें दे होए ओ। ओह् धन्न सूरज भगवान, कदुआं दा बेचारा अग्गें 7 बजे चढ़ना ते 7 बजे चढ़ा दा। उन्न कदें आखेआ कि निं, किन्नी उम्र ऐ सूरजै दी? लेकिन अजें धोड़ी अपना निजम नभाई जा। सूरजै कोलू बड्डे थोड़े अस। ओह् बी अपना निजम नभाओ, निजम नभाओ, कुछ ना कुछ करो परोपकार। इक दिन सूरज नेईं चढ़े ते होंदी ऐ, पर पूजा उंदी होंदी जेह्ड़े कुछ करदे न। जेह्ड़ा करदा कक्ख निं, उसी कौन पुच्छा दा? करदे रहो, बस करदे रहो। परोपकार, सेवा, कम्म आओ दुनिया दे। बड़ी सुंदर कथा है। कथा वाकई ठंड पांदी। कथा बंदे दे मन गी निर्मल करी ओड़दी, साफ। कथा कृष्ण दी माया। कृष्ण दियां कथां सुनने आह्ला इंसान अंदरा शैहनशाह बनी जंदा महाराज जी। ओह्दी गरीबी कंगाली खत्म होई जंदी। कृष्ण कथा सुनने अंदरा मजबूत होई जंदा, डोलदा। जिसलै कृष्ण पढ़ने लेई पाठशाला विच गे ते उत्थे संदीपनी, ओह्दा कमाल दिक्खो, संदीपनी ऋषि ने अपने गुरु दी बड़ी सेवा की थी, बड़ी सेवा। असें ते गुरु दे बारे च ज्ञान गै नहीं महाराज जी, तां भड़का दे। गुरु इक ऐसा देवता है, गुरु इक ऐसा देवता है, गीता विच कृष्ण ने आखे दा है, गुरु दी सेवा करने कन्नै सारे देवता प्रसन्न होई जंदे। गीता पढ़ा ते करो, गीता च केह् लिखो। इस बुड्ढे गी जां ते कोई गागर लब्भी गेदी, मिगी ते इ'यां शक्क पौंदा, जां ते कोई गागर लब्भी गेदी। 100 निं मत्था टेकदा, 200 निं टेकदा, सिद्धा 500 टेकदा। बड़ा बड्डा कलेजा महाराज। हैं? ते नेईं ते बुड्ढे ते बुड्ढियां जि'यां नोट सपाली सपाली रखदे न, सड़ी गली जाङन, लेकिन चढ़दे न। प्रणाम ऐ महाराज, दानी बंदे गी प्रणाम, दानी बंदे। दानी बंदा कदें गरीब नहीं होंदा। गरीब ओह् होंदा जेह्ड़ा कंजूस बंदा होंदा। तुसें ज्यादा पता होना मेरे कोलू, जरूर इसी कोई गागर लब्भी। तो परमात्मा एह्दा बोझा भरे दा रक्खे। जेह्ड़ा अच्छे कम्मां च पैसे लाए, उ'ऐ सूरमा होंदा महाराज, उ'ऐ सूरमा। एह् बी इक कलेजा होंदा महाराज। चलो भगवान ऐसा दान पुन्न करवांदे रवे ते फिर गै बंदे दी शोभा महाराज। जेह्ड़ा देई ओह् लेई ऐ, जेह्ड़ा जोड़ी ओह् सोड़ी। कोई गागर मिली ऐ ते कोई पांडरा दा कोई स्हाब मार, जां कोई पारा होई जाए। इ'यां होश आई ना, इ'यां गै सर्कल चले। हैं? क्या कह रहे? बोलो, बोलो। जि'यां अपनी होश आई, हां। अदूं कोला लेइयै अपनी जिंदगी इ'यै सर्कल चले। वाह। तुसें ताड़ी बड़ी कंजूसी आह्ली मारी। तो मैं सना दा हा, अज्ज धोड़ी भगवान कृष्ण ने कर्ण दा संस्कार अपने हत्था पर करवाया। दानवीर कर्ण, दानी बंदा भगवान गी बड़ा प्यारा होंदा, बहुत प्यारा। दान करना कोई निक्की जेही गल्ल नहीं। कर्ण दानी, ते कर्ण कोई घट्ट बुड्ढा बी है नहीं। नेईं ते महाराज, ओह् बमारी ऐ कि कदें अस देवी देवतें अग्गें चढ़न, मत्था टेकन जाचै ना, साढ़े कोलों ओह् नोट चढ़ना जेह्ड़ा फट्टे दा होऐ, ते 10 कोलों बद्ध चढ़ना बी नेईं। पैह्लें गै असें 7 दिन सतवाह्, 70 रपेऽ असें पैह्लें तुड़वाइयै बोझे च रक्खे दे, ते रोज 10 जाना। हैं? सुनो गल्ल हून। कर्ण जेह्ड़ा दानी, कर्ण भगवान कृष्ण ने कर्ण दा संस्कार अपने हत्था पर कीता, हत्था पर। अज्ज तक कुसै दा नहीं कीता। बड़े भगत होए भगवान दे, बड़े भगत। युधिष्ठिर ने पुच्छेआ, अर्जुन ने पुच्छेआ, भीमसेन ने पुच्छेआ, "कृष्ण, अस तेरे इन्ने लाडले भगत आं, भीष्म पितामह इन्ना लाडला भगत ऐ, गुरु द्रोणाचार्य, किड्डे किड्डे भगत थुआड़े, पर कर्ण जिसदा संस्कार तुस अपनी तली पर करा दे?" कृष्ण रोई पेआ, आखन लगा, "इ'यै ले दानी इस धरती दा संगार होंदे न, इ'यै ले दानी जेह्ड़े न, धरती दा संगार होंदे न।" दानी बंदा वाकया संगार। कंजूस बंदा ते धरती पर बोझ, धरती भार लगदा ते बंदे दा। आखदी, कंजूस बंदा इन्ना भार रेलां चलने दा नहीं लगदा जिन्ना कंजूस बंदे दा लगदा। नारायण हरि। मैं कथा सुना रहा। जिसलै भगवान ने आख्या कि अज्ज कर्ण दानी, कर्ण बी तां बड़ा लाडला ऐ। कर्ण माड़ा नहीं, कर्ण दी संगत माड़ी। कर्ण नहीं माड़ा, कर्ण दी संगत माड़ी। दुर्योधन पापिया दी संगत करियै कर्ण इ'यै जेहा बने दा हा, बाकी कर्ण माड़ा नहीं। मजबूरी लेई गेई। आखदे कर्ण मरा दा हा, मरा दा हा कर्ण, धरती पर डिग्गी पेदा, लहू लुहान पेदा। भगवान रोआ दे। जिसलै कर्ण मरा दा हा ते कृष्ण रोआ दा। आया है। कहते हैं जिन भगवान दे अत्थरू कड्ढी ओड़े महाराज, ऐसे लोकें गी प्रणाम, प्रणाम ऐसे लोकें। भगवान रोया, भगवान दे पुत्तर मरी गे, भगवान नहीं रोया। लेकिन कर्ण मरा दा हा ते भगवान रोआ। नारायण। अर्जुन आया, आखन लगा, कृष्ण, हे केशव, अज्ज बड़ा बड़ा बड्डा दुश्मन मरा दा, अज्ज ते खुशी मनानी चाहिदी, लेकिन तुस रथ दे पिच्छे रोआ दे ओ। तुस रोआ दे कृष्ण। अज्ज ते खुशी दा दिन ऐ, तुस की रोआ दे? भगवान आखा दे, अर्जुन, ऐसे दानव जिसलै दुनिया उप्परा जंदे न, ते मैं रोना, मैं रोना। कर्ण जैसा दानी नहीं लभना तू। कर्ण दानी, दानी बंदा इस धरती दा श्रृंगार है महाराज जी। भगवान आखा दे, अर्जुन, आ तुगी लेई चलां कर्ण कोल। कर्ण केह् चीज ऐ? मिगी रोआ दा, मी इ'यां निं रोंदा। मी रोना गै उसलै जिसलै कोई मेरा भगत दुनिया च जंदा ऐ। प्रभु, कर्ण भगत, उन्नै आखेआ भगत ऐ, भगत ऐ। ओह्दी मजबूरी ऐ। मजबूरियां बंदे कोल सब कुछ करवांदियां, पर भगत ऐ मेरा। कुसै दी मजबूरी दा फायदा कैह्ली लैना महाराज जी? मजबूरियां ना हर बंदे दी। कुसै च दोश नहीं दिक्खना, कुसै दी गलती नहीं दिक्खनी, क्योंकि हर बंदे दी कोई मजबूरी है। अपने पार होना। कुसै दे दोश दिक्खने आह्ला इंसान कदें परमात्मा दी लाडला नहीं होई सकदा। भगवान ने आखे दा, "मोहे कपट छल छिद्र न भावे।" छिद्र, सुराख, गलतियां। भगवान आखा दे, जेह्ड़ा कुसै दियां गलतियां दिखदा, ओह् कदें भी मिगी नहीं पाई सकदा। गलती जिसने दिक्खनी, अपनी दिक्खनी, अगले दी मजबूरी दिक्खनी। तो कोई मजबूर है बंदा है भाई, तां गलती करा। थोड़ा जेहा समां साढ़े कोल, कोई मता समां थोड़े। अज्ज इत्थै है थुआढ़े सामने, कल पता नहीं होना कि नहीं होना। ओह् समां इन्ना थोड़े कि जेह्ड़ा अस इत्थै दुनिया कन्नै पलेच पाइयै जाचै। थोड़े जे समें गी सोह्ना बनाइयै जाचै, सैल बनाइयै जाचै, कुसै गी गले लाइयै जाचै, कुसै कन्नै वैर पाइयै नहीं जाचै। बड़ा घट्ट समां थुआढ़े कोल, कोई मता समां थोड़े। कृष्ण अग्गें प्रार्थना करो, भगवान अग्गें प्रार्थना करो, हे वासुदेव, केइयें जन्में दा पापा दा कीड़ा भी इस धरती पर रींगा ना। मेरे उप्पर तरस कर, कृष्ण, मेरे उप्पर दया कर, मेरे उप्पर कृपा कर, मिगी चरणें ला, मेरा कल्याण कर। उठदे, बौंह्दे, सौंदे उस कृष्ण अग्गें प्रार्थना करो, उस श्याम सुंदर अग्गें प्रार्थना करो। प्रार्थना दे विच इन्नी शक्ति ऐ, इन्नी शक्ति ऐ, प्रार्थना थुआड़े मन गी निर्मल बनाई ओड़दी, साफ बनाई ओड़दी। प्रार्थना होंदी, उस प्रार्थना गी करो, प्रार्थना करो। एह् जेह्ड़ियां स्तुतियां, स्तुतियां प्रार्थना दे विच। गजेंद्र ने स्तुति कीती, प्रार्थना कीती, "हे प्रभु, मेरी रक्षा करो।" कुंती ने स्तुति कीती, भीष्म पितामह ने स्तुति कीती। कथा सुनो, छोड़ो बाकी झंझट जेह्ड़े न, बाकी झंझट जेह्ड़े दुनिया दे मुकदे नहीं। एह् दुनिया दे झंझट इ'यां न जि'यां सिंग फसे दे होंदे, बाकी झंझटें च निं पवो। कथा सुनो, अपना भला करो, बस, कोई मतलब नहीं। ऐवें कबीर ने आखे दा हा, "साधु खड़ा बाजार में, सब की मांगे खैर, ना कहो से दोस्ती ते ना कहो से बैर।" साधु खड़ा बाजार में, सब की मांगे खैर। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरे आजा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरे आजा। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरे आजा। मुखड़ा जरा दिखा जा। मुखड़ा जरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। जय हो। जय हो, हरि बोल। राधे। सब लोक लाल कोई, छाप बैठ होई। सब लोक लाल कोई, छाप बैठ होई। अपना नहीं है कोई, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरे आजा। मुखड़ा जरा दिखा जा। मुखड़ा जरा। जय हो। हरि बोल। श्री राधे। जय हो। हरि बोल। जय हो। जय हो। बेशक बड़ा बड्डा दुश्मन मरेआ, तुसें खुश होना चाहिदा, तुस रोआ दे। भगवान आखा दा, अर्जुन, दुश्मन नहीं मरेआ, अज्ज धरती पर तां तिन्न बंदे जिस दिन धरती पर मरदे ना, उस दिन मैं रोना। इक दानी, इक शूरवीर ते इक भगत। उस दिन मैं रोना। भगवान आखा दे, "चल अर्जुन, तुगी दस्सां कर्ण किन्ना दानी।" धरती पर पेदा कर्ण, तीर लग्गे दे न सारे शरीर च। जिसलै ब्राह्मण बनियै भगवान गे ते दानवीर कर्ण हत्थ जोड़ियै ब्राह्मण गी आखा दा, "हे ब्राह्मण देवता, कि तू ऐसे समें पर आया कि मैं ओह् कर्ण हा जेह्ड़ा रोज सुन्ना दान करियै ते पानी पींदा हा, पर भगवान ने मेरा नित निजम नभाई ओड़ेआ। इस मौके मैं मरा दा, मेरे कोल कक्ख नहीं है देने वास्ते। ब्राह्मण देवता, मैं तुगी केह् देआं? धरती पर पेदा लहू आ।" दानवीर कर्ण रोआ दा, आखा दा, "हे ब्राह्मण देवता, मैं तुगी केह् देआं, केह् देआं मैं?" भगवान बने दे ब्राह्मण आखन लगे, "कर्ण, बड़ा कुछ है तेरे कोल देने वास्ते अजें भी।" उन्नै आखेआ, "केह् प्रभु?" उन्नै आखेआ, "तेरे दंद सुन्ने दे ने यार, तेरा दंद सुन्ने दा ऐ। मैं गरीब ब्राह्मण आं, दंद देइयै मरदे मरदे यार मेरा गुजारा होई जा। सुन्ने दे दंद ने तेरे।" पर दानवीर कर्ण आखा दा, "हे ब्राह्मण देवता, मैं उठी नहीं सकदा, मैं चली नहीं सकदा। हां, दंद मेरे सुन्ने दे हैन, पर मिगी बट्टा फड़ा, मैं दंद तोड़ियै तुगी देई देआं। तू पत्थर फड़ा, मैं अपने दंद तोड़ियै तुगी मरदे मरदे देई जां।" ते भगवान बने दे ब्राह्मण आखा दे, "यार, जे मैं तुगी बट्टा फड़ाया ते तेरा दान नहीं लग्गना, तेरा दान नहीं लग्गना।" इ'यां बेचारा शरीर रेंगदा रेंगदा लहू लुहान होए दा, पत्थर फड़ेआ, दंदे दे उप्पर मारेआ, सुन्ने दा दंद बाहर कड्ढेआ। रोंदे रोंदे कृष्ण गी आखा दा, "हे प्रभु, मेरा दान स्वीकार करो।" भगवान आखा दे, "नहीं, ये जूठा है, धोइयै दे, धोइयै दे, जूठा है, मरा दा है, उट्ठन नहीं होआ दा, फिर भी दान करा दा महाराज जी।" दानी बंदे दी महिमा, दानी बंदे गी प्रणाम है। मिगी धोइयै दे, हून बाह्मां ते कटोई गेदियां। धनुष बाण लत्तें दे बिच फसाया, लत्तें बिच फसाइयै धनुष बाण मरदे मरदे कर्ण ने धरती दे बिच मारेआ, गंगा बाहर आई छल छल करदे। दानवीर कर्ण शूरवीर, गंगा जिसलै बाहर आई, दंद धोइयै मरदे मरदे कृष्ण गी आखन लगा, "एह् लै सुन्ने दा दंद।" मरदे मरदे। भगवान रोए, रोए भगवान। भगवान दी अक्खियें च छम छम अत्थरू बगे। भगवान आखा दे, "अर्जुन दिक्ख, इसी रोआ दा, मरदे मरदे भी अपने दंद तोड़ियै देइयै जा रहा, इसी रोना नहीं।" उस ब्राह्मण दे बिचों नारायण प्रगट होई गेआ, शंख चक्र गदा ले दा भगवान प्रगट। कृष्ण। भगवान आखा दा, "कुछ मंग।" आखा दा, "कुछ नहीं चाहिए।" बस प्रभु, एह्दे कोलू बड्डा केह् लैना? कि मरदे मरदे तू सामने आ मेरी अक्खीं दे। मरदे मेरी अक्खियें दे सामने रौह्या कृष्ण, जिन्ना चिर मेरा लास्ट साह निं निकली जाए, बस, कोई होर तकलीफ नहीं। सामने कृष्ण खड़ोते दा, मरदे दिखदे दिखदे करने भगवान दे घर, ओह् बी दानी। मैं गल्ल सना दा हा। कृष्ण दी ते सुदामा दी मित्रता बनी। स्कूल पढ़दे होई मित्राचारी पकड़ी ओह्दे कन्नै जेह्ड़ा बंदा होऐ। सुदामा भी पढ़ने च बड़ा लायक है ते कृष्ण भी पढ़ने च बड़ा लायक है। दोए टाप क्लास दे विच स्टूडेंट ने। ते सुदामा भी गुरु गी बड़ा प्यारा हा ते कृष्ण भी गुरु गी बड़ा प्यारा हा। दौनें दी दोस्ती पेई। इक गरीब ब्राह्मण, इक भगवान। पढ़दे पढ़दे दोस्ती पेई गेई। इक दिन पढ़ाइयां पूरियां करियै अपने अपने घर चली गे। सुदामा गी गरीबी आई, लेकिन सुदामा गरीबी दे विच भी प्हाड़ा आंह्गर लेखा अटल, डोलदा नहीं। त्यागी, महात्यागी। सुदामा दा जीवन कैसा हा? कुल्ली दे उप्पर कक्ख नहीं, बिरले बिरले कक्ख। पोरबंदर दा, गुजरात च इक पोरबंदर शैह्र ऐ, उत्थूं दा रौह्ने आह्ला सुदामा। ते द्वार सुदामा कृष्ण बनी गेआ द्वारकाधीश, सुन्ने दी द्वारका दा बादशाह, सुन्ने दी द्वारका, गेट सुन्ने दे। सुदामा दी जेह्ड़ी सुधर्मा सभा हा, ओह् सुन्ने दी सभा बौंह्दी ही, सुन्ने दी द्वारका, ओह् बी समुंदर दे विच। ते सुदामा महा गरीबड़ा, कुल्ली पर इक कक्ख नहीं, इक कक्ख नहीं। धोती फटी दी, जित्थूं धोती फटदी ऐ, सीने वास्ते सूई धागा नहीं ऐ। जित्थूं खुद धोती फटदी, उत्थे ओह्दी घर आह्ली गंढ पाई दिंदी। इन्नी गरीबी। एड्डे एड्डे लंगार होए दे धोती गी, जित्थूं फटदी ऐ, उत्थे गंढ मारी ओड़दी। मित्र कोई अभिमान नहीं। ते कदे भगवान गी आखेआ बी है नहीं कि तू मिगी कुछ नहीं दित्ते दा ऐ। कदे कोई कंप्लेन, कोई शिकायत नहीं। भगत इ'यै जेह् होंदे, भगती है ना, भगवान कोई नहीं। जित्थे भगवान ने उसी रखा, उत्थे मस्त रहो, मंगदा नहीं। ते सारी दिन कृष्ण, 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 कृष्ण जपदा रौंह्दा। केईं केईं दिन घर चुल्ल नहीं बलनी। सुदामा दी पत्नी ने बच्चें गी खर्चने वास्तै घर कपड़ा नेईं होंदा सुदामा दी पत्नी कोल, ते स्याला दियां रातां होइयां, ते चुल्ली दी राख, चुल्ली दी सुआह् बच्चे गी मलनी, क्योंकि सुआह् मली दी होवे ते ठंड। कपड़ा नेईं होंदा, चुल्ली दी सुआह् कोसी कोसी बच्चे गी मली ओड़नी कि मेरे बच्चे रातीं ठंड नेईं। कपड़ा नेईं होंदा बच्चे गी खट्टने वास्तै। पर कदें निं शिकवा कीता, कदें निं गिला कीता। 3 दिन होई गे बच्चे भुक्खे रोआ दे। निक्के निक्के बच्चे सुदामा दे रोआ दे, मां गी आखा दे, "मां, भुक्ख लगी।" सुदामा परे कुल्ली दे विच माला जप्पा दा, राम राम जप्पा दा, भजन करा दा, कृष्ण कृष्ण जप्पा दा। बच्चे भुक्खे रोआ दे, मां कोल रुट्टी मंगा दे। मां आखा दी, "बच्चू, जिसलै थुआड़े पिता दी माला पूरी होई जंदी ऐ, फिर में कोई खाने दा बंदोबस्त करगी।" केह् पता। पर जेह्ड़ा इ'यै नेहा ब्राह्मण होंदा ना, बड़े घट्ट। संतोषी। संतोषी ब्राह्मण गै अपना भला करदा ते समाज दा भला। अज्ज लालच ने दुनिया दा भट्ठा बाली ओड़ेआ। लालच ने दुनिया गी कंजर बनाई ओड़ेआ, कंजर। जिन्ने लालची होंदे जागे, उन्ने कंजर बनदे जागे। महाराज जी, उस्सै समें सुदामा दे बच्चे रोआ दे हे भुक्खे। सुदामा सोचेआ, रात कि'यां कड्ढन, बच्चे कुतै भुक्खे मरी गे। ते जे बच्चे भुक्खे मरी गे ते मेरे मुरली आह्ले गी कलंक लग्गी, मेरे बंसी आह्ले गी कलंक लग्गी। ऐसा नहीं होवे दुनिया एह् गल्ल नहीं आखी कि कृष्ण दे भगत होइए ते बच्चे भुक्खे मरी गे। अपनी कोई परवाह नहीं, परवाह साढ़े भगवान दी कोई कुछ नहीं आखी, साढ़े भगवान दी कुछ नहीं। अपनी बेइज्जती दी परवाह नहीं, परवाह ते साढ़े मुरली आह्ले दी कुतै बेइज्जती नहीं होई जाए। सोचा दी रात कि'यां कड्ढन बच्चे, कि'यां रात कड्ढन भुक्खे। उस जगह आई जित्थै सुदामा कुल्ली दे बिच भजन करा दा। ते जिसलै पल्ले कक्ख निं ना होए, ते सलावां बी घरें च निं होंदियां। सलावां बी उ'नें घरें च होंदियां जिं'दे घरें च पल्ले कुछ होंदा। ते जिसलै पल्ले कक्ख निं होए, सारे चुप पिच्छे खड़ोती दी भजन करा दा। उसलै ते मैं आखां कि 3 दिन होआ बच्चे भुक्खे, कोई खाने दा बंदोबस्त करो। गरीबी है, लेकिन संतोष बड़ा, भजन च नंद बड़ा। संतोष भी भगवान दिंदा बंदे गी, शक्ति दिंदा बंदे गी। जिसलै सुदामा दी माला पूरी होई, माला पूरी होई, दिक्खेआ ते पिच्छे रोने दी आवाज आवा दी। कु'न रोआ दी? सुदामा दी पत्नी रोआ दी, सुशीला। अपनी भुक्ख बंदा जरी लैंदा, पर बच्चे दी भुक्ख नहीं दिक्खन होंदी। जिसलै पिच्छे पत्नी रोआ दी, सुदामा ने दिक्खेआ, "सुशीला, तू रोआ दी? की रोआ दी?" "इस करियै रोआ दी कि अस गरीब आं। आखा दी, "नेईं महाराज, इस करियै निं रोआ दी कि अस गरीब आं, इस करियै रोआ दी आं कि 3 दिन होआ घर चु'ल्ल बले दे, बच्चे भुक्खे न, अज्ज दी रात कि'यां कट्टन? चु'ल्ली दी सुआह् मली मली बच्चे दी रात कट्टा दी।" महाराज जी, जाओ, थुआढ़ा निजम ऐ, पज्ज घर भिक्षा मंगनी, ब्राह्मण दा निजम होंदा, हर ब्राह्मण दा। ब्राह्मण ने इन्नी हारी मधुकरी चाहिदी, ब्राह्मण दा कम्म ऐ भिक्षा मंगनी, पर सिर्फ पज्ज घर। पज्ज घर मंगने दा अधिकार ऐ ब्राह्मण गी, हर ब्राह्मण गी। पज्ज घर मंगने दा अधिकार हर ब्राह्मण गी ऐ। अगर ओह् छेमां घर मंगदा ऐ, तो ओह्दा ब्राह्मण तत्व खत्म होई जंदा। सुदामा दा इक निजम होंदा हा, मधुकरी। अज्ज बी तुस दिक्खो, जेह्ड़े साधु संत, बड़े बड़े महापुरुष मधुकरी करदे न, पज्ज घर मंगना। पर मंगना उस घरा ऐ जिस घर बिच पूजा पाठ होंदी होऐ। पापी दा घरा दा निं मंगना। उस घरा दा जिस घरा दा अन्न च शुद्धि हो, अन्न धन जेह्दा पवित्र हो। सुदामा दी पत्नी आखा दी, "महाराज जी, तुस जाओ, थुआढ़ा निजम ऐ पज्ज घर भिक्षा मंगनी, तुसें 2 दिन दी भिक्षा निं मंगी, घर खाने गी कक्ख निं, बच्चे भुक्खे न, बच्चे दी खातर जाओ, भिक्षा मंगी। ऐसा निं होऐ साढ़े बच्चे मरी निं जान, साढ़े बंसी आह्ले गी कोई कलंक निं लग्गी जाए, साढ़े मुरली आह्ले गी कोई कलंक निं लग्गी जाए।" जिसलै इन्नी गल्ल आखी ना, ते सुदामा इन्ना भगत हा ना, इन्ना भगत हा, जिसलै भजन करना पौंदा हा, ते उसी दिन रात दा चेता भुल्ली जंदा हा। भजन च ऐसा मस्त होंदा हा, ऐसा मस्त होंदा हा, उसी ख्याल नहीं होता, सुध बुध भी नहीं होती। गरीबी भुल्ली जंदा हा। जिसलै इन्नी गल्ल आखी ते सुदामा दी अक्खियें च अत्थरू बगी पे। सुदामा रोई पेआ। सुदामा केह् आखा दा? सुदामा आखा दा अपनी पत्नी गी, "सुशीला, तू मिगी मंगन भेजा दी, तू मिगी मंगन भेजा दी, मेरा मन नहीं करदा मंगन जाने।" क्यों? कि जिसलै भी मंगन लगा, लोग मेरे भगवान दी निंदेआ करदे। तां करियै मेरा मन नहीं करदा। ते सुदामा दी पत्नी, महाराज जी, केह्ड़ी पत्नी ऐ जेह्ड़ी अपने पति गी मंगन भेजदी? कोई पत्नी चाह्ग कि मेरा पति मंगे? कोई पत्नी नहीं चाहती कि मेरा पति मंगे। ते गरीबी बंदे को सब कुछ गवांदी है महाराज जी, गरीबी। महाराज जी, कोई पत्नी नहीं चाहती कि मेरा पति मंगन जाए, पर इन्हें बच्चे की खातर महाराज जी, और बच्चे का दुख नहीं दिक्खी सकदी। अज्ज 3 दिन दे मेरे बच्चे भुक्खे न, मैं दुख नहीं दिक्खी सकदी। इस करियै बच्चे दी खातर दो लम्ब आटा मंगी आनो महाराज जी। मता नहीं मंगेओ, इन्ना हारा मंगेओ जिन्ने कन्नै साढ़ी अज्ज चुल्ल बली जाए। बस, मता नहीं मंगेओ। उस समय सुदामा सोटी फड़दा ऐ। फट्टी दी धोती लग्गी दी, एड्डे एड्डे लंगार होए दे। जित्थों धोती फटदी ऐ, उत्थै गंढ मारदा ऐ, सोटी हत्था च फड़दा ऐ। शरीर इन्ना सुक्की गेदा ऐ, बक्खरे बक्खरे हड्ड लब्भा दे न। शरीर कंबा दा, भुक्खा कन्नै। इन्ना तपस्वी ही सुदामा, इन्ना तपस्वी ही कि शरीर दा पिंजरा बक्खरा लगदा। इन्ना तपस्वी ही। तां भगवान ने उसी अपना मित्तर भगवान बनांदा गै उसी ऐ जेह्ड़ा तपस्वी बंदा होऐ। भोगी बंदे गी ओह् मित्तर निं बनांदा। मित्तर कृष्ण बनांदा गै उसी ऐ जेह्ड़ा तपस्वी बंदा होऐ। भोगी बंदा ते कुसै कम्मा दा निं। भोगी बंदे दा कोई जीवन? उस्सा समें महाराज जी सुदामा जा दा ऐ, सोधी दा स्हारा लेदा ऐ, शरीर कंबा दा ऐ। सिर्फ सुदामा दा निजम होंदा हा, क्योंकि एह् साढ़े शास्त्रें च लिखे दा ऐ कि ब्राह्मण गी पंज घर मंगने दा अधिकार ऐ। हर ब्राह्मण पंज घर मंगने दा हर ब्राह्मण गी अधिकार ऐ। ओह्दे च कोई दोश नहीं ऐ, क्योंकि ब्राह्मण गी एह् अधिकार ऐ भिक्षा मंगियै खानी। इसी मधुकरी आखदे। मधुकरी होंदा प्रसाद। ओह्दे च भगवान गी भोग लाना ते आपूं खाना। सुदामा जिसलै मंगन गे पंज घर, पैह्ले घर जंदे, दरवाजे ते खड़ोइयै आखदे, "भिक्षां देहि।" अंदर नहीं जाना, दरवाजे दे बाह्रा बाज मारनी। जे कुसै ने पाई ओड़ी भिक्षा ते खरी, नेईं पाई ते अगले दरवाजे चली जाना। मतलब इन्ना चिर खड़ोना अगले दे दरवाजे च, जिन्ना चिर गौ चोने गी देर लगदी। जे कोई अंदरा आया ते खरा, नेईं ते अगले दरवाजे। क्योंकि मंगने सिर्फ पंज घर। पैह्ले दरवाजे च जिसलै भिक्षा मंगी, कोई नहीं अंदर आया। उत्थूं जंदा दूए दरवाजे च, भिक्षां देहि, अंदरा आवाज औंदी, बड़ा कृष्ण कृष्ण, बड़ा मुरली आह्ला, मुरली आह्ला जपना, क्या मुरली आह्ला तेरे बच्चे गी रुट्टी नहीं देई सकदा? एह् दुनिया महाराज जी, एह् दुनिया, अच्छे कम्म करगे ओ तां बी थुआड़ी निंदेआ करनी ऐ इस दुनिया ने, ते भैड़े करगे ओ तां बी निंदेआ करनी ऐ। एह् मत सोचेओ अच्छे कम्म करगे ओ ते थुआड़ी जय जयकार दुनिया करग, ना। पर असें ओह् फैसला करना ऐ जेह्दे कन्नै साढ़ा कल्याण कि'यां होग। दुनिया जो आखदी आखन दे, अपना कल्याण तुप्पो कि'यां होग। जेह्ड़ा दुनिया कोला डरी जा, ओह् अच्छा कम्म नहीं करी सकदा। जिसलै दूए दरवाजे च जंदा, अंदरा आवाज औंदी कि बंसी आह्ला तेरे बच्चें गी रुट्टी नहीं देई सकदा, सारी दिन कृष्ण कृष्ण करदा रौह्ना। केह् आखदा सुदामा? जिसलै इन्नी गल्ल आखी ना, सुदामा दे अत्थरू बोले। आखन लगा, भिक्षा पानी ऐ ते पा, पर मेरे मुरली आह्ले दी निंदेआ नहीं करेआ, मेरे भगवान दी निंदेआ नहीं करेआ, क्योंकि जे तू मेरे भगवान दी निंदेआ कीती ते ओह् मेरे कोल बर्दाश्त नहीं होनी। इन्नी गरीबी ऐ, फिर भी भगवान दी निंदेआ नहीं सुना दा। असें माड़ा जेहा दुख आई जाए, भगवान गी भंडी ओड़ने आं अस। कैह्दे भगत? भक्ति सिक्खो सुदामा कोला। उत्थूं जंदा त्रिये दरवाजे च जाई खड़ोता। तीसरे दरवाजे च जिसलै दिखदा ते उत्थूं भी कोई नहीं बाहर आंदा। चौथे च चली जंदा, उत्थै भी आवाज औंदी कि तेरा रोज दा कम्म ऐ, क्या तू कोई कम्म नहीं करी सकदा? बच्चें गी रुट्टी नहीं खलाई सकदा? जिसलै उ'नें भी निंदेआ कीती ते सुदामा बापस आई गेआ। आखदा, अज्ज दे बाद नहीं जाऊंगा। ते मर्जी भगवान दी। भगवान चांहदा हा कि जिन्ने धड़ी इसी ठोकरां नहीं लग्गियां ते मेरे दुआरे नहीं औना। जिन्ने धड़ी इसी ठोकरां नहीं लग्गियां, मेरे आह्ले पासै बंदा नहीं औंदा। मेरे आह्ले पासै औंदा गै बंदा उसलै ऐ जिसलै संसार बंदे गी ठोकर मारे। इ'यां भगवान आह्ले पासै बंदा जंदा गै नहीं महाराज। जे सुदामा गी शैल भिक्षा लब्भी होंदी ते सुदामा कृष्ण दे दुआरे थोड़ी जंदा हा। ओह् भगवान दी मर्जी। इस करियै दुखी नहीं होना, भगवान दी मर्जी गी दिक्खना, भगवान केह् चांहदा हून। और जो भगवान ने चाहना, साढ़ा भला चाहना, भगवान कदें कुसै दा बुरा नहीं चाहना। डोलना नहीं है, डोलना नहीं, सुदामा डोलेआ नहीं है। नेईं भिक्षा थ्होई ते सुदामा डोलेआ नहीं है। सुदामा सोचेआ, "मेरे कृष्ण दी पता नहीं केह् मर्जी ऐ, मेरे मुरली आह्ले दी पता नहीं केह् मर्जी ऐ।" सुदामा वापस आई गे। बच्चे दादकी मंगा दे, मां आखा दी, "थुआड़ा पिता गेदा दीक्षा लैन, मधुकरी लैन, औंदा ते में तुसें खलानी आं।" सुदामा गी उस दिन कुसै ने दीक्षा नहीं पाई। एह् मर्जी कुदी ही? कृष्ण दी। कृष्ण चांह्दा हा कि सुदामा दे मिगी दर्शन होन, इ'यै ले भगत दे मिगी दर्शन होन। जि'यां भगत भगवान दे दर्शनें गी तरसदा ऐ, इ'यां भगवान बी भगतें दे दर्शनें गी तरसदा ऐ। भक्ति करचै अस, में बी गरीब बने दे आं, कंगाल बने दे आं, थाएं थाएं भखारी बनियै मंगी जा दे आं। भगत बनचै, भगत शैहनशाह होंदा, भगत बादशाह होंदा महाराज। भगत दी कोई रीस नहीं, ओह् हर बंदे गी बनने दा अधिकार ऐ। पर ओह् बंदा बनदा ही अच्छे भगतें दा संग करने कन्नै। उस्सै समें सुदामा घर औंदा, चुप करियै बेही जंदा। जिसलै चुप करियै बेही जंदा ना, ते पत्नी सामने बैठी दी दिक्खा दी ऐ, सेही करी गेई कि अज्ज मेरे पति गी दीक्षा नहीं थ्होई, अज्ज मेरे पति गी दीक्षा नहीं थ्होई। सुदामा निम्मोझान बैठे दा, घर आह्ली सेही करी गेई कि अज्ज कुछ नहीं थ्होया। आस्ता आस्ता औंदी ऐ, बच्चे रोआ दे न, आस्ता आस्ता औंदी ऐ, पुछदी सुदामा गी, "महाराज जी, कुछ लेआंदा?" सुदामा आखदा, "सुशीला, अज्ज दे बाद च में मंगन नहीं जाना, कदें भी नहीं जाना, क्योंकि लोक मेरे भगवान दी निंदेआ करदे न, लोक मेरे बंसी आह्ले दी निंदेआ करदे न, में नहीं जाना बाहर।" ते फिर सुदामा दी पत्नी भी आखदी, कोई आसरा नहीं रेहा, कोई आसरा भी नहीं रेहा। अग्गें हीखी होंदी ही, हून हीखी टुट्टी गेई, आसां खत्म होई गेइयां। ते जिसलै बंदे दियां आसां खत्म होई जान, फिर ते परमात्मा दा बंदा बनदा। जिसलै दिक्खेआ हून कोई आस नहीं रेही, उस समें सुदामा दी पत्नी गी मुरली आह्ला याद आया, मुरली आह्ला याद आया। केह् आखदी? आखदी, "महाराज जी, तुस कदें-कदें सनांदे ओ कि मेरा बचपन दा यार द्वारकाधीश ऐ, ते महाराज जी, में सुनेआ कि द्वारकाधीश सुन्ने दी द्वारका च रौंह्दा। में सुनेआ कि द्वारकाधीश दी 16,108 रानी ऐ। में सुनेआ कि ओह् बादशाहें दा बादशाह ऐ। महाराज जी, जाओ, मिली आओ उत्थों।" कैह्ली आखा दी सुदामा दी पत्नी, "हून ओह् ते कोई द्वारा रेहा नहीं, इक्को द्वारा ऐ, ओह् कृष्ण दा, ओह् मुरली आह्ले। होर ते कोई आस रेही नहीं, इक्को आस हून बंसी आह्ले।" आखदी, "महाराज जी, थुआड़ा मिलने गी मन नहीं करदा? तुस कदें-कदें आखदे ओ, मेरा बड़ा जी करदा कृष्ण गी मिलने गी।" जिसलै इन्नी गल्ल पत्नी ने आखी ना, ते सुदामा परे मूंह करियै ते रोंदा ऐ, अत्थरू बगदे। अज्ज बंसी आह्ले दी याद आवा दी पेई ऐ। अज्ज सुदामा गी कृष्ण दी याद आवा दी ऐ। जिसलै कृष्ण दी याद आई, सुदामा परे मूंह करियै रोन लगी पेआ। पत्नी आखा दी, "महाराज, की रोआ दे?" आखा दा, "बड़ा मन ऐ कृष्ण गी मिलने गी, बड़ा मन करदा ऐ, पर केह् करां, कि'यां जां?" थल्ले कर। पैह्ली बारी तेरे कोल जाना। सुदामा कथा सनान लगी पे पत्नी गी। पढ़े लिखे दा हा, विद्वान हा सुदामा। आखन लगा, "शास्त्रें च लिखे दा, मित्तर दे घर जाना होवे ते खाली नहीं जाना चाहिदा।" सुशीला, पर मेरे ते पल्ले कक्ख नहीं। जिसलै अपनी गरीबी दिखदा ते बेचारा सोचदा, "कि'यां जां, कोल कक्ख नहीं।" सुदामा आखदा, "मित्तर दे घर जाना होवे ते खाली नहीं जाना चाहिदा।" कभी भी नहीं जाना। इन्ने चिरा बाद जान ते खाली जाओ। सुशीला, भगवान दे घर जाना होऐ ते खाली निं जाना चाहिदा। एह् शास्त्रें च लिखे दा ऐ। क्योंकि ओह् छड़ा मित्तर निं ऐ, ओह् भगवान बी। खाली निं जाओ। सुदामा नूं शिक्षा लैओ, इन्नी गरीबी ऐ, कक्ख निं घर, फिर बी आखना कि भगवान दे घर खाली निं जाना चाहिदा। जेह्ड़ा भगवान दे घर खाली जंदा, ओह् खाली रौंह्दा। भगवान दे घर कुछ लेइयै जागे ते मालो माल होई जागे। और नेईं थुआड़े कोल कुछ, भिंडियां गै अपनियां घरा दियां पुट्टियै ब्हाने ते चाढ़ी ओड़ो। उसी पता ऐ नेईं ऐ एह्दे घर कक्ख। में कि'यां जाना? मन बड़ा करा दा कृष्ण गी मिलने गी, पर जाना कि'यां? गरीबी अग्गें निं होन देआ दी। गरीबी बंदे गी बेचने पाई ओड़दी महाराज। सचमुच गरीबी बंदे गी पिच्छें करी ओड़दी। गरीबी बंदे गी भलेआं गै बेचने पाई ओड़दी। जिसलै सुदामा दी पत्नी ने सोचेआ, आखन लगी, "महाराज जी, मैं जन्नी आं, जे तुसें गी कोई भिक्षा, मैं जन्नी आं।" जन्नी आं, इक दो घर ऐ, मैं जाओ, मैं तुसें गड्डी बद्धी देंग, पर तुस जाओ द्वारकाधीश गी मिली आओ। बेचारी सोचा दी, किन्ना चिर बच्चे दी भुक्ख दिखदी रौह्ङ, जिल्लै गरीबी कट्टनी ऐ, मुरली आह्ले ने कट्टनी ऐ, दुनिया गरीबी नहीं कट्टी सकदी, गरीबी जिल्लै बंदे दी कटदा, भगवान कटदा महाराज। थक्की गेदी ही सुदामा दी पत्नी भी, घर घर मंगी मंगियै थक्की गेदी। हुन चाहंदी ही कि भी अज्ज सुदामा दी पत्नी चली पेई ऐ मंगन, पति दी गंढी जो बन्नना। सुनियो कि'यां जा दी ऐ। महाराज जी, सुदामा दी पत्नी पतिव्रता स्त्री ऐ, शरीर सुक्के दा ऐ, गरीबी ने खाई ओड़े दा शरीर। निक्के निक्के बच्चे ने भुक्खे, अपने बच्चे छोड़ियै पति दी साड़ी लग्गी दी ऐ, जेह्ड़ी साड़ी गी सुराख होए दे न। अज्ज सुदामा दी पत्नी मंगन जा रही, पति दी साड़ी लाई दी, सादा जीवन, सिंपल जीवन। बेचारी जंदी लोकें दे दरवाजे दे अग्गें मुंडी ख'ल्ल छोड़ियै ते बेही जंदी, खलोई जंदी। अक्खीं बिच अत्थरू न। लोकें दे दरवाजे च हत्थ जोड़ियै खड़ोई जंदी ऐ। लोक भी केह् करदे, जेह्ड़ी चौलें च सट्ट होंदी ऐ ना, सट्ट, चौल सट्टियै ते जेह्ड़ियां कणियां होंदियां, ओह् सट्ट मुट्ठ लैंदे, सुदामा दी पत्नी दी झोली च पांदे। ओह् साड़ी च सुराख होए दे हे, जि'यां उ'नें चौल साड़ी च सुट्टे, ओह् चौल सारे ख'ल्ल बगी गे। फट्टी दी साड़ी ही, ओह् जिसलै ख'ल्ल चौल बगे, ओह् मुरली आह्लेआ, इन्नी दूर होई गेआ, अज्ज मेरी गरीबनी दी कोई फट्टी दी साड़ी नजर नहीं आवा दी। इन्नी दूर होई गेआ भगवान, इन्नी दूर होई गेआ कृष्ण, अज्ज तुगी मेरे भुक्खे बच्चे रोने दी आवाज नहीं सुनचै दी। इ'यां साड़ी करदी ऐ। अपने पति दा शरीर दिखदी ऐ कंबा दा, गरीबी कन्नै शरीर कंबा दा, कितना कमजोर होई गेआ। साड़ी इ'यां करियै आखदी ऐ, "कृष्ण, इन्नी दूर होई गेआ कि अज्ज मिगी तुगी नहीं लब्भा दा कि 3 दिन होई गे मेरे चुल्ल बले दे। हे कृष्ण, इन्नी दूर होई गेआ कि अज्ज तुगी अपने मित्तर सुदामा दी फटी दी धोती नजर नहीं आई।" उधर सुदामा दी पत्नी कृष्ण गी आखा दी ऐ, उधर कृष्ण मैह्लें दे बिच रोआ दा। छप छप लुआ। दूए घर जंदी ऐ, बेचारी दरवाजे च खड़ोई जंदी ऐ। फिर दूए घरा बी लप्प कनियें दी, बिच काले चौल, कोई पीले चौल, सड़े पड़े दे चौल लोक झोली च पांदे। पंज घर मंगदी, पंजें घरें दे बक्खरे बक्खरे चौल। ओह् जिसलै कृष्ण ने दिक्खे हे ना, जिसलै कृष्ण खा दे हे ते उ'नें सेही करी गेआ हा कि बक्खरे बक्खरे पंजें घरें दे चौल न, आपूं गै कोई काले, कोई पीले, सत्त कनिये। पंज घर मंगियै बेचारी घर औंदी ऐ। घर आनियै सोचदी जे बच्चें गी खलानी आ ते पति दी कड्ढी केह् पता। उ'ऐ चौल न जेह्ड़े सड़े पड़े। सोचदी जे बच्चें गी खलानी ऐ ते पति दी गंढी केह् बनना, ते जे पति दी गंढी बननी ऐ ते बच्चे भुक्खे न, केह् करां? अद्धे चौल रक्खी लैंदी ऐ, अद्धे चौल सुदामा दी गंढी बनदी ऐ। भगवान साढ़े खाने दा भुक्खा नहीं ऐ, भगवान साढ़ी श्रद्धा दा भुक्खा ऐ। अद्धे चौल बच्चें लेई रखदी, अद्धे चौल गंढ बन्नियै अपने पति गी फड़ांदी, सुदामा गी, ते आखदी, "महाराज जी, जाओ, एह् मोती आह्ले गी भोग लाई आओ। सड़े दे चौल," आखदी, "बंसी आह्ले गी भोग लाई आओ।" "ते भगवान मेरे गी भोग लाई ओड़ेओ।" उसी आखेआ, "प्रभु, एह् कुस गरीब दे घर ऐ जेह्ड़ा तुसें भोग लाई ओड़े?" सुदामा आखा दा, "सुशीला, जाऊं, पर मैं मंगङ नहीं।" इन्ना त्यागी ऐ सुदामा, इन्ना त्यागी, आखा दा, "मंगङ नहीं मैं।" आखन लगी, "नेईं मंगेओ, तुस मिली जाओ।" घर रेही रेही, रेही रेही थुआढ़ा मन चिड़चिड़ा होई गेदा, जाओ कृष्ण गी मिली आओ। बेचारी मना च सोचदी, "जिसलै मेरे पति दी फट्टी दी धोती दिक्खग, मेरे पति दी फट्टी दी धोती दिक्खग, ते उसी तरस आई जाग, साढ़ी गरीबी कटोई जाग, साढ़े दुख कटोई जाग।" जाओ मिली आओ। अज्ज सुदामा चली पेआ कृष्ण गी मिलने वास्ते। थाएं थाएं दा धोतियां फट्टी दियां, गंढां मारी दियां, हत्था च सोटी ऐ। सुदामा दी पत्नी सुदामा गी अग्गें करन जा रही। थोड़ा जेहा चलदा ते बेही जंदा, बेचारे दे शरीर च साह सत्त बी नहीं रेह्दा, सुक्के दा शरीर। थोड़ा जेहा चलदा बेही जंदा, थोड़ा जेहा चलदा बेही जंदा। गरीबी बंदे गी बड़ी तौले बुढ़ापा लेई आंदी, गरीबी बंदे गी बड़ी तौले बुड्ढा करी ओड़दी। चलदे चलदे, चलदे चलदे जिसलै अपने नगर दे बाहर आए, अपने नगर दी सीमा दे बाहर जिसलै सुदामा दी पत्नी अपने पति गी अग्गें करन आई, ते केह् आखदी? सुदामा आखदा, "सुशीला, हून तू घर जा, बच्चें दा ख्याल रक्खेआं, बच्चें दा ख्याल रक्खेआं, जा, मैं चली जन्ना।" हून कुत्थै ऐ पोरबंदर ते कुत्थै ऐ द्वारका? पैदल जाना। ओह् बी बिच समुंदर पार करियै, भेंट द्वारका, नदी पार करियै चली पौंदा। इन्ना चिर खड़ोइयै अपने पति गी दिखदी रौंह्दी ऐ, जिन्ना चिर ओह् अक्खें दे ओह्ले नहीं होंदा। दिक्खी दिक्खी बेचारी सोचा दी, पता नहीं पुज्जग बी सेही नेईं। आखा दी, "कृष्ण, मेरे पति दी रक्षा करेओ।" बेचारी सोचा दी, रस्ते बिच गै नहीं कुतै सीताराम होई जाए, मेरे पति दी रक्षा करेआ। बस जंदे जंदे सुदामा दी पत्नी आखा दी, "महाराज जी, बच्चे भुक्खे न, जल्दी आई जाओ। बच्चे घर भुक्खे न, जल्दी आई जाओ।" महाराज जी, बच्चे भुक्खे होन, फिर भजन होवे ते बड़ी बड्डी कुर्बानी है। स्कूला पढ़ने च अगर थुआड़े बच्चे कोल फीस नहीं होवे, ते स्कूल आह्ले बाहर कड्ढी ओड़दे, फिर रोना औंदा बी नहीं। लोकें दे बच्चे कुल्फी खा दे होन, थुआड़े बच्चे खड़ोइयै कोल दिक्खा दे होन, बेचारे दा मन कर, बच्चे दे होए, किन्ना दिल रोंदा है। ते मेरे कोल होंदा ते मेरे बच्चे बी कुछ खंदे। मेरे कोल कुछ होंदा, मेरे बच्चे बी सैल आंदे। उस मौके जेह्ड़ा मां प्यो दा ढिड्ड सड़दा ना, उस मां प्यो गी पता होंदा। केह्ड़ा बंदा नहीं चांह्दा मेरे बच्चे सैल खान, सैल रौह्न, पर गरीबी जेह्ड़ी बंदे गी नहीं अग्गें होंदी। चलदे चलदे सुदामा सवेरे दा चले दा, दपैह्र होई गेई। सिकल दपैह्र चलदे चलदे रस्ते च थक्की गेआ। पैदल चलदे चलदे थक्की गेआ जिसले, ते इ'यां रस्ते च इक पत्थरा दा सरैह्ना रखदा ते लम्मे पेई जंदा। पैरें च लहू बगा दा, कंडे चुब्भे दे, पैर लहू लुहान होए, धोती फटी दी ऐ, थक्की गेदा, इ'यां पत्थरा दा सरैह्ना रक्खियै ते सोचदा, "हून में पुज्जना निं होना, होई सकेआ में रस्ते च मरी जां।" ते केह् आखदा सुदामा, इ'यां पत्थरा दा सरैह्ना रक्खे दा रस्ते च, अक्खियें च छम छम अत्थरू बगा दे न, अक्खियें च छम छम पानी बगा दा, उस पत्थर उप्पर पवा दा, ते केह् आखदा, "कृष्ण, जे में मरी गेआ ते मेरे बच्चे पाली ओड़ेआ।" होई सकदा कृष्ण में तेरे जिगरा नेईं पुज्जा। श्याम सुंदर, होई सकदा में तेरे जिगरा नेईं पुज्जा, पर जे में मरी गेआ ते मेरे गरीब बच्चे, कृष्ण, तेरे बच्चे पाली ओड़ेआ। मेरे बच्चे पाली ओड़ेआ कृष्ण। बस रोंदे रोंदे अक्खीं च पानी बगा दा, डिग्गी पेआ। थक्के दा हा, रोंदे रोंदे नींदर आई, सलोई गेआ। थक्के दे बंदे गी वैसे भी नींदर आई जंदी। रस्ते च गै सुत्ते दा, बार बार कृष्ण कृष्ण करा दा। उधर सुदामा रोआ दा, उधर 16,108 रानी कृष्ण गी भोग लान आवा दी मैह्लें दे विच। रुक्मणी आदि सत्यभामा रानियां कृष्ण गी सुन्ने दी थाली च छप्पन पदार्थ पाए दे ते कृष्ण गी भोग लान आवा दी। 16,108 रानी जिसलै भोग लान आवा दी ही ना, ते कृष्ण जोरी जोरी अपने कमरे च रोआ दा, जोरी जोरी कृष्ण गी रोआ दा। जिसलै रुक्मणी ने दिक्खेआ कृष्ण गी रोंदे, रुक्मणी ने जिसलै श्याम सुंदर गी रोंदे दिक्खेआ, रानियां हैरान होई गेइयां, भगवान रोआ दे। उधर मां डिग्गी पेदा रोआ दा, उधर कृष्ण रोआ दा। भगवान ने आखेआ, "जो मेरे लिए एक आंसू बहाता है, उसके लिए मैं 1000 आंसू बहाता हूँ। जो मेरे लिए रोता है, मैं उसका कर्जदार हो जाता हूँ।" कोई मेरे लिए रोइयै ते दिक्खे महाराज, ते रोंदा ओह् जिसी लगन होवे महाराज। एह् रोना नहीं होंदा, एह् जन्म जन्म दे पाप अत्थरुएं राहें धुचियै बाहर आवा दे होंदे, हिरदा साफ होई जंदा। सुदामा केह् आखा दा, डिग्गे दा बेचारा, कृष्ण कृष्ण जपा दा, हीखी मिगी भी पुज्जी जा। किते आ मी मुरली वालेआ, ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। ओ पुच्छी जा हाल गरीबां दे, के तेरा भी मुरली वालेआ, ओ पुच्छी जा पुच्छी जा हाल गरीबां दे, ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। जय हो, जय हो। हरि बोल, हरि बोल। तुसी समझदे ओ, विच बसदे ओ। साडे दिलां विच बस गए ओ, मैं कढेआ नहीं ओ जांदा। साडे दिलां विच बस गए ओ, मैं कढेआ। वालेआ पुच्छी जा हाल गरीबां दे, ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। हरि बोल, जय हो। हरि बोल। सब आसां मुक्कियां न, डोरां तेरे उत्ते सुट्टियां न। सब आसां मुक्कियां न, डोरां तेरे उत्ते सुट्टियां न। अद्धियां डोरां कच्चियां न, इक बार डोरां कच्चियां न, इक बार चली आओ। मुरली वालेआ पुच्छी जा हाल गरीबां दे, ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। छड्ड मंदे हाल उन्हां दे न, जिन्नू मुरली वाला नहीं मिलेआ। मंदे हाल उन्हां दे न, जिन्नू सतगुरु नहीं मिलेआ। असां भागां वाले आं, सानू मुरली वाला मिलेआ। असां कर्मां वाले आं, सानू हारां वाला श्याम मिलेआ। इतिहास मुरली। राधे राधे गोविंद गोविंद राधे। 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 गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। बोलो राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोविंद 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 राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। माता रुक्मणी पुछदी, 16,108 रानी हरान होई कि भगवान रोआ दे, भगवान जोरी जोरी रोआ दे। सुदामा ते आस्ता आस्ता रोआ दे, पर भगवान जोरी रोआ दे। रुक्मणी पुछदी, "प्रभु, तुस की रोआ दे? भोग लाओ, सुन्ने दी थाली च छप्पन पदार्थ, भगवान भोग लाओ, की रोआ दे?" मुरली आह्ला आखा दा, "रुक्मणी, अज्ज मी भोग निं लाना, अज्ज मी भोग निं लाना।" 16,108 रानी पुछदी, "महाराज जी, की भोग निं लाना? तुस ठीक निं ऐ? केह् गल्ल ऐ, की रोआ दे?" भगवान आखदे, "रुक्मणी, अज्ज मिगी अपने सुदामा दी याद आवा दी ऐ।" रुक्मणी पुछदी, "प्रभु, कौन सुदामा? कौन ऐ सुदामा जेह्ड़ा तुसें गी रोआई बैठा?" भगवान आखदे, "सुदामा मेरा बचपन दा यार ऐ, मेरा बचपन दा यार ऐ। कट्ठे पढ़दे हे अस, ओह् मेरा यार सुदामा ऐ।" ते प्रभु, रोने आह्ला केह् ऐ? भगवान आखा दे, "रोने आह्ला केह् ऐ? रुक्मणी, अज्ज मेरे सुदामा दे घर इक हफ्ता होई गेआ चु'ल्ल बले दे, बच्चे भुक्खे न और सुदामा मिगी मिलना, केइयें दिनें दा भुक्खा, रस्ते च डिग्गी पेदा ओह्, ओह्दे कोल चलन निं होआ दा। पैरें कंडे चुब्भे दे, लहू बगा दा, रस्ते च डिग्गी पेदा ऐ। चलना निं होआ दा, बार बार मिगी पुकारा दा, कृष्ण, कृष्ण करा दा ऐ। रुक्मणी, मेरा भगत भुक्खा होवे ते में रुट्टी खां? मेरा भगत भुक्खा होवे ते में भोग लां? ऐसा नहीं हो सकता। ते रुक्मणी आखा दी, "प्रभु, जे तुसें मिलना आ दा हो, ते जाओ तुस मिली आओ, उसी लेई आनो।" भगवान चली पे सुदामा गी लैने वास्ते। आहा। भगवान सुदामा गी लैन चली पे, जित्थे डिग्गे दा हा ना, भगवान ने उसलै आखेआ, इस मौके एह् भगवान ने गल्ल आखी दी ऐ कि तू इक कदम आ, मी 1000 कदम तुगी लैन आवा, तू चल ते सेही मेरे आह्ले पासै। उसले दा एह् बने दा, तू इक कदम चल, मी 1000 कदम तेरे आह्ले पासै आवा दा। सुदामा गी लैने वास्ते अज्ज मुरली आह्ला चली पेआ, बेस बटाया भगवान ने। भगवान बेस बटाइयै कोई इ'यां बपारी बनी, मनासा कीता सिरा पर, रथ लेआ भगवान ने, ते उस जगह आइयै जित्थै सुदामा डिग्गे दा, पैरें च लहू बगा दा ते रोआ दा हा, कृष्ण कृष्ण पुकारा दा। बार बार इ'यै गल्ल आखा दा हा, कृष्ण मेरे बच्चे पाली ओड़े। हे कृष्ण, जे बच्चे तेरे भुक्खे मरी गे, तेरे नां गी कलंक लग्गी जाना। कृष्ण, मेरे बच्चे पाली ओड़े। बस इ'यै गल्ल आखी आ। ते रस्ते च पेदा हा, भगवान ने रथ रोकेआ, रथा पर उतरे। भगवान ने आखेआ, भाई, रस्ता छोड़, मी रथ कड्ढना इद्धरे। भगवान आखा दे, भाई, कु'न ऐ तू सुत्ते दा रस्ते दे बिच? मी रथ कड्ढना इद्धरे, तू रस्ते च सुत्ते दा, कु'न ऐ तू? सुदामा उट्ठेआ, हत्थ जोड़ियै केह् आखा दा? सुदामा कोल पन्छोआ नहीं कि कृष्ण ऐ। सुदामा आखा दा, मेरा नां सुदामा ऐ। हां, भगवान आखा दे, कुत्थों आया तू? आखन लगा, मैं पोरबंदर दा आया। जाना कुत्थै ऐ? भगवान आखा दे, आखा दा, मैं द्वारका जाना ऐ। भगवान आखा दे, द्वारका कोह्दे कोल जाना, कुसी मिलन जाना? चरण ते तेरे कोल है नहीं, पर द्वारका कोह्दे कोल जाना? सुदामा आखा दा, बंसी आह्ले गी मिलन जाना, मुरली आह्ले गी, द्वारकाधीश गी। भगवान आखा दे, केह् लगदा तेरा? भगवान आखा दे, केह् लगदा तेरा द्वारकाधीश मुरली आह्ला? ते सुदामा दिक्खो केह् आखा दा। जिसलै भगवान ने पुच्छेआ ना, केह् लगदा तेरा द्वारकाधीश मुरली आह्ला, उस्सा समें सुदामा आखा दा, मेरा मुरली आह्ला मेरा मित्र ऐ, मेरा यार ऐ। भगवान आखा दा, तेरा यार, तेरा यार? तू कोई पागल ते नहीं ऐ? पैरें तेरे लुक्कां नहीं, खड़ावां नहीं, धोती तेरी फट्टी दी, पगड़ी तेरी मैली, सारी उम्र इ'यां शरीर जि'यां कुतै कादसी दा व्रत रक्खे दा होंदा। ते द्वारकाधीश पता कौन ऐ? भगवान आखा दे, द्वारकाधीश दी 16,108 रानी ऐ, ओह्दी सुन्ने दी द्वारका ऐ, हजारां नौकर चाकर ओह्दे दुआले रौंह्दे न। तेरा मित्र, तेरा मित्र कि'यां होई सकदा ओह्? भगवान आखा दे, परीक्षा लै दे। ते सुदामा केह् आखा दा? आखा दा, मेरा कन्हैया गरीबों का यार है, मेरा कन्हैया गरीबों का यार है, तो मुझे जरूर गले लगाएगा, मुझे जरूर गले लगाएगा, क्योंकि वो गरीबों का यार है, दुखियें दा यार ऐ, बेसहारे दा सहारा। जिसलै सुदामा ने आखेआ कि वो गरीबों का यार है, ते भगवान ने घोटियै गले लाया। भगवान आखन लगा, वाह सुदामा वाह, जिदा इ'यै नेहा दृढ़ विश्वास होग, उसी क्यों नहीं कृष्ण मिलेगा, उसी क्यों नहीं कृष्ण मिलेगा? पर सुदामा को पन्छोआ नहीं ऐ कि एह् कोह्दे कन्नै गल्लां करा। अच्छा, ते भगवान ने आखेआ, फिर अग्गें ते नदी बी ऐ, नदी पार कि'यां करना? रस्ता जे बड़ा ऐ। ते सुदामा पुछदा, महाराज जी, तुस कुत्थै जा दे? आखन लगा, जा दा ते मैं बी द्वारका। जिसलै भगवान ने आखेआ ना, जा दा मैं बी द्वारका, ते सुदामा बेचारा मना च सोचा दा, चलना ते होआ दा नहीं ही। लग्गा लग्गा चलदा, मना च सोचा दा कि मिगी कराया नहीं, कि कराया मंगो ते कुत्थों देई? बेचारा चुप होई गेआ। जिसलै चुप होई गेआ, भगवान आखदे, अच्छा चल, बेही जा मेरे कन्नै रथा पर। इ'नें इक रथा उप्पर बी द्वारका छोड़ी ओड़ी। जिसलै भगवान ने आखेआ, "भैया, मेरे कन्नै रथा उप्पर बी द्वारका छोड़ी ओड़ना," ते सुदामा की बाबा सोचा दा कराया मतलब से कुत्थै? सुदामा चली पेआ पैदल। जिसलै पैदल चली पेआ, भगवान आखा दे, "बेही जा।" आखा दा, "नेईं।" भगवान आखा दे, "की निं बौह्ना? तूं आखा दा द्वारका जाना ऐ, ते बेही जा फिर मेरे कन्नै, में बी द्वारका जा रहा।" आखा दा, "मेरे कोल कराया निं ऐ।" फिर कराया कुत्थूं? सुदामा ने आखेआ, "मेरे कोल कराया नहीं।" भगवान दी अक्खियें चों अत्थरू बगन लगी पे। भगवान छप छप रोए, छप छप रोए। भगवान आखा दे, "वाह, मजबूरी बंदे को केह् कुछ करवांदी ऐ, गरीबी बंदे को।" चलना की वाला लंगा लंगा चला दा, ते बेचारा कड्ढी नहीं बाबा, रथा पर बाबा सोचा कराया कुत्थूं दे। इसी मजबूरी आ। भगवान ने आखेआ, "कोई गल्ल नहीं, मैं तेरे कोल कराया नहीं लैता, तू बेही जा।" क्योंकि इ'यां लगना तू जि'यां कोई ब्राह्मण हो, मैं ब्राह्मणें कोल कराया नहीं लैंदा, मेरे कोल कराया नहीं लैंदा, तू बेही जा। भगवान ने सुदामा गी बाह्मां दा फड़ेआ ते रथा पर बठाई लेआ। जिसलै सुदामा गी कन्नै बठाई लेआ ना, ते सुदामा गी आखा दा, जिसलै भगवान ने आखेआ, "भी तेरे कोल कराया नहीं लैता, बेही जा," ते सुदामा गी आखा दा, आखा दा, "तेरा भी सुभाऽ मेरे बंसी आह्ले आया, जि'यै लेआ मेरे बंसी आह्ले दा सुभाऽ, इ'यै लेआ भी तेरा ऐ। नहीं ते मिगी गरीब गी ते कोई भिक्षा बी नहीं पांदा।" मिगी गरीब गी कु'न बठा दा? पर तू मिगी गरीबा गी बठाया। जा, मेरा मुरली आह्ला तेरा भला करे, ते है गै मुरली आह्ला, है गै बंसी आह्ला हो। सुदामा आशीर्वाद देआ दा, सीसां देआ दा। महाराज जी, जिसलै तुस जरूरतमंद बंदे दी मदद करदे ओ, इक गल्ल मेरी सुन लैओ। एह् सुन लो। जिस मौके तुस जरूरतमंद बंदे दी मदद करदे ओ, ओह्दे अंदरा लक्ख लक्ख आशीर्वाद थुआड़े उप्पर पौंदे। ओह् जेह्ड़े आशीर्वाद ना, ओह् आशीर्वाद खरे तुसें मालो माल करी ओड़न महाराज जी। आशीर्वाद च बड़ी ताकत ऐ, बड़ी ताकत। आशीर्वाद कट्ठे करा करो, संतें दे आशीर्वाद कट्ठे करने, बजुर्गें दे आशीर्वाद कट्ठे करने, मां प्यो दे आशीर्वाद कट्ठे करने। जेह्ड़ा बंदा बजुर्गें दे आशीर्वाद कट्ठे करदा ऐ, ओह् कदें गरीब नहीं होंदा, कदें दुखी नहीं दुनिया च होंदा। चेता रक्खेओ, आशीर्वाद च बड़ी ताकत ऐ महाराज। कदें भी कुसा बजुर्ग दी फटकार नहीं लाएओ, कुसा भी कुसा संत दी फटकार नहीं लाएओ, कदें भी कुसा ब्राह्मण दी फटकार नहीं लाएओ। एह् जेह्ड़ी फटकार ऐ, एह् बंदे दा सत्यानाश करी ओड़दी ऐ। आशीर्वाद कट्ठे करो, आशीर्वाद कट्ठे करो। अपने जीवन गी नरक मत बनाओ। बंदे दा जीवन नरक बनदा गै उसलै, जिसलै बंदे गी बद दुआ लगदी ऐ। एह् चेता रक्खेओ। जिसलै बी तुसें दुखी होना, जरूर कुसै दी बद दुआ लेई दी ऐ, तुसें ते दुखी होए। जिसलै बी तुसें सुखी होना, कुसै दे आशीर्वाद कन्नै सुखी होना, एह् चेता रक्खेओ। अज्ज की समाज इन्ना दुखी होंदा जा दा ऐ? क्योंकि समाज गी इन्ना हंकार होई गेदा पैसे दा, ते आखदा परवाह गै कुसै दी निं, ओह् परवाह गै बंदे गी दुखी करा दी, ओह् परवाह दुखी करा दी। नेईं, आशीर्वाद कट्ठे करो, कोशिश करो जेह्दे कन्नै कोई आशीर्वाद मिले मिगी। आशीर्वाद राम दे कन्नै आशीर्वाद है, राम जैसा राज कुसै ने नहीं कीता। अज्ज साढ़ी दुनिया राम राज्य ऐ, क्योंकि राम कदें कुसै दा दिल दुखी नहीं कीता। राम जित्थै गे, उ'नें आशीर्वाद गै कट्ठे कीते, आशीर्वाद कट्ठे कीते। ते रावण दा की सत्यानाश होई गेआ? सुन्ने दी लंका च रौह्ने आह्ले दा सत्यानाश। अस ते इट्टा बट्टे दे मकानें च र'वा ने आं, रावण सुन्ने दी लंका च रौंह्दा हा। सत्यानाश, 1.25 लक्ख पुत्तर। सत्यानाश कैंह् कि रावण जने खने दी फटकार लैंदा। रब ने आशीर्वाद ले, तां बेड़ा गर्क होई गेआ। दुर्योधन ने आशीर्वाद नहीं ले, तां बेड़ा गर्क होई गेआ। आशीर्वाद कट्ठे करा करो बस। आशीर्वाद जेह्ड़े तुसेंगी केई पीढ़ियां तरोताजा रखदे। सुदामा आशीर्वाद देआ दा, कृष्ण दे आशीर्वाद हे ब्राह्मणें दा। सुदामा गी नहीं पता कि जेह्ड़ा मिगी रथा पर बठा दा मेरा मुरली आह्ला। सुदामा आखा दा, "मेरा बंसी आह्ला तेरा भला करे, जिन्हें गरीब सहारा दित्ता ऐ।" ते गरीब गी ते है गै मुरली आह्ला। ते केह् आखा दा सुदामा? आखा दा, "गल्ल सुन यार, जि'यै जेहा तेरा सुभाऽ ना, इ'यै जेहा सुभाऽ मेरे बंसी आह्ले दा ई। मेरे कन्नै पढ़े दा ऐ, मेरा बचपन दा यार ऐ। तेरा सुभाऽ ते ओह्दा सुभाऽ इक्को जेहा।" ते भगवान परे मूंह करियै सारे, ते बंसी आह्ला ते मिगी लब्भा दा गै नेईं, मुरली आह्ला ते मिगी है। अग्गें जाइयै जिसलै नदी आई, द्वारका जाना हा, गोमती बिच आई, हून गोमती दे पार द्वारका, नदी आई, भगवान ने नदी कोल जाई तुआरेआ। जिसलै नदी कोल तुआरे ते अग्गें किश्ती बौह्ना हा। सुदामा सवेरे दा नदी दे कंढे बैठे दा, कोई किश्ती पर नहीं बिठा। सुदामा दी फट्टी दी धोती दिक्खी, कोई किश्ती पर नहीं बिठा। जिन्ने ओह्दी गरीबी गी दिखदे, ओह्दी धोती फट्टी दी दिखदे, ते कोई भी नहीं किश्ती पर बिठांदा। बेचारा सवेरे दा बैठे दा, तरकालां पेई गेइयां, किश्तियां घरा गी जान लगी पेइयां। सुदामा आखा दा, "मिगी पार जाना, कोई पार नहीं गेआ।" हर कोई सोचा दा, "कराया कुत्थै लैगे?" उसदी फट्टी दी धोती दिक्खियै कोई किश्ती पर नहीं बिठा। बेचारा हत्थ जोड़ियै आखा दा, "मेरे कोल कराया नहीं, पार जाना, कोई नहीं बिठा।" जिसलै दिन ढलन लगी पेआ, सवेरे दा बेचारा किश्तियें गी बलगा दा, कुसै ने नहीं बिठाया। जिसलै दिन ढलन लगी पेआ, किश्तियां अपने अपने घरें चली गे। किश्ती ते बेचारा गंगा दे कंढे बैठे दा सोचा दा, "कु'न लेग मिगी पार?" इन्ने चिरै गी मुरली आह्ला मलाह बनियै आई गेआ, बंसी आह्ला मलाह बनियै आई गेआ। जिसलै कोई आस नहीं रेही ते बंसी आह्ला किश्ती आह्ला बनियै आई। सुदामा ने आखेआ, "बौह्, तुगी पार लेई जा। बेही जा किश्ती च, तुगी पार लेई जा।" सुदामा आखा दा, "कराया नहीं है।" सुदामा आखा दा, "कराया नहीं ना बनदा, जे कराया लैना ते फिर में नहीं बौह्ना।" भगवान आखदे, "नहीं, तू बेही जा, तुगी पार लेई जा।" भगवान ने गंगा पार की। गंगा पार करियै आई गे द्वारका। जिसलै द्वारका आई गे ते भगवान आखन लगे, "एह् सामने द्वारका ई, ते जा हुन तू जिसी मिलना मिली जा, में चलेआ।" सुदामा चलेआ, पिच्छे दिक्खेआ ते ना किश्ती ते ना मलाह, ना किश्ती ते ना मलाह। सुदामा सोचदा, "इन्न बेचारे ने मिगी फ्री पार कीता, चलो में एह्दा धन्यवाद करी लै, एह्दा नांऽ पुच्छी लै।" जिसलै सुदामा पिच्छे मुड़ियै दिखदा ते ना उत्थै मलाह ते ना उत्थै किश्ती। अग्गें सामने इक निक्का जेहा मंदर आया, गंगा दे किनारे इक मंदर आया कृष्ण भगवान दा। जिसलै मंदर आया, सुदामा मंदर मत्था टेका दा, मत्था टेकियै, फट्टी दी धोती ही, जिसलै मत्था टेकन लगा ते रोआ दा। सोचा दा, "भगवान, कि'यां आवां? पल्ले कक्ख नहीं।" आकाशवाणी होई मंदर च, "सुदामा, जेह्ड़ा रथ लेइयै गेदा ओह् बी मी, जेह्ड़ा मलाह बनियै आया ओह् बी मी।" बेचारे दी सोचा दा होग कि सुखने लेई जा, सुखने दिक्खी जा, सच्च गी बी सुखना मन्नी जा। गरीबी मत्त मारी ओड़दी बंदे दी, महाराज। गरीबी बंदे दी बिल्कुल मत्त मारी ओड़दी। जिसलै सुदामा जंदा द्वारका दे विच, अग्गें भगवान दी द्वारका हा, कृष्ण दी द्वारका। कृष्ण ने साफ आखे दा हा कि मेरी द्वारका दे विच कोई भी साधु ब्राह्मण आवे, उसी मान कन्नै, इज्जत कन्नै बुलाया जाए। क्योंकि साधु ते ब्राह्मणें दा बड़ा मान सम्मान कीता जंदा हा कृष्ण दी द्वारका च, चाहे कैसा भी ब्राह्मण होवे। कृष्ण दी द्वारका विच ब्राह्मणें दा बड़ा मान सम्मान। जिसलै सुदामा गेआ ते बेचारा दिखदा सुन्ने दी द्वारका, सुन्ने दे गेट। सुदामा गेट दिक्खी दिक्खी, द्वारका दिक्खी दिक्खी ना, कल्ला गै हस्सी आ दा ते कल्ला गै खुश होई जा दा। आखा दा, "कन्हैया, इन्ना अमीर होई गेआ तू? यार, तू मेरे कन्नै खेढदा हा, मेरे कोल मंगी मंगियै तू चने खंदा हा। जिसलै तुगी भुक्ख लगदी ही ते गुरु माता मिगी चने दिंदी ही, तुगी नेईं दिंदी। आखदी ही, 'कृष्ण शरारती ऐ, सुदामा बेचारा शरीफ बंदा ऐ।' ते ओह् मिगी दिंदी ते तू फिर मेरे कोल मंगदा रेहा। अज्ज कन्हैया तू इन्ना अमीर होई गेदा।" कृष्ण दी द्वारका दिक्खियै सुदामा खुश होआ। सज्जनो, इ'यै नेह् लोकें गी भगवान मिलदा ऐ, जेह्ड़ा कुसा दी तरक्की गी दिक्खियै खुश होवे, ओह्दे भगवान दी किरपा होंदी ऐ। जेह्ड़ा कुसा दी तरक्की दिक्खियै जले, भुज्जे, सड़े, उसी कक्ख नहीं मिलदा दुनिया। ओह् भगवान गी कदें नहीं पाई सकदा। सुदामा दे अपनी कुंडली पर कक्ख भी है नहीं, लेकिन सुदामा सुन्ने दी द्वारका दिक्खियै खुश होआ दा, कल्ला गै हस्सी आ दा, मेरा कन्हैया इन्ना अमीर होई गेदा ऐ। खुश होना चाहिदा बंदे ने। जे ग्रां विच म्हल्ले कुसै ने शैल मकान बनाया ते खुश होवो, साढ़े ग्रां दी टौर बनी गेई ऐ। शुक्र ऐ साढ़े ग्रां च कोई अमीर बंदा होया, टौर बनी गेई, खुश होवो। सड़ने भुज्जने कन्नै केह् लब्भा? केह् लब्भग सड़ने भुज्जने? सड़ने भुज्जने कन्नै ओह्दा कोई चबारा थोड़ी डिग्गी पौना, पर अपना ढिड्ड सड़ी जंदा। म्हल्ले कोई बच्चा अफसर बनेआ, कुसै दा ग्रां दे विच बच्चा शैल नंबर लेइयै पास होया, खुश होवो, यार साढ़े ग्रां दी टौर बनाई ओड़ग बच्चा। इ'यै नेह् लोकें च भगवान रौंह्दा ऐ, जेह्ड़े इ'यै नेही सोच आह्ले लोक होंदे। ते जित्थै सड़ने भुज्जने आह्ले लोक होन, उत्थै भगवान छोड़ियै देवता बी नेईं होंदे। सुदामा खुश होई जा दा, कल्ला दिक्खी दिक्खी इ'यां खुश होआ दा हा। इन्ने धोड़ी ओह् जेह्ड़े द्वारपाल आई, द्वारपाल ने दिक्खेआ, "तू ब्राह्मण, तू ब्राह्मण है।" द्वारपाले प्रणाम कीती, हत्थ जोड़ियै प्रणाम कीती, "ब्राह्मण देवता प्रणाम है।" सुदामा आशीर्वाद देआ, ब्राह्मण कोल गेआ, आशीर्वाद महाराज जी। सुदामा गी जिसलै प्रणाम कीती द्वारपाले, ते सुदामा ने आशीर्वाद दित्ते। सुदामा पुच्छा दा, "एह् द्वारका ऐ?" आखन लगे, "महाराज, द्वारका ऐ।" "बोलो ब्राह्मण देवता, तुसें कुसी मिलना?" आखन लगे, "मी कन्हैया ही मिलना।" ओह् आखन लगे, "कन्हैया इत्थै कोई है ही नहीं है, क्योंकि कन्हैया ते गोकुल वृंदावन विच है, इत्थै ते ओह् द्वारकाधीश है।" जि'यां कुसै बंदे दा नांऽ भक्कू होंदा पिंड, ते बाहर ओह्दा नांऽ होई जंदा प्रताप सिंह, ते जिसलै तुस बाहर जाइयै आखगे भक्कू गी मिलना, ते कुसै गी पता ही नहीं लगदा। हून उत्थै बनी गेदा ओह् द्वारकाधीश, आखदा, "मी कन्हैया गी मिलना, मी गोपाल गी मिलना, मी श्याम सुंदर गी मिलना।" ओह् आखन लगे, "कन्हैया कोई नहीं है इत्थै, केह्ड़ा कन्हैया?" सुदामा आखा दा, "द्वारकाधीश, जेह्ड़ा थुआड़ा द्वारकाधीश ऐ, ओह् मेरा कन्हैया ऐ। जेह्ड़ा थुआड़ा महाराज ऐ, ओह् मेरा श्याम सुंदर ऐ, मैं उसी मिलना ऐ। मलागेओ मिगी?" आखन लगे, "महाराज जी, तुस बैठो।" बड़े मान सम्मान कन्नै सुदामा गी बठाया, बड़ी इज्जत कन्नै, बड़े मान कन्नै उ'नें द्वारपालें सुदामा गी बठाया। "महाराज जी, बैठो, अस हून गै द्वारकाधीश गी थुआड़ा सनेहा दिन्ने।" एह् कुसै शास्त्र च नहीं लिखे दा कि सुदामा गी धक्के मारे। ना, अड़ेआ, कृष्ण दी नगरी च ब्राह्मण गी धक्के बज्जन, ते ओह् फिर कृष्ण दी नगरी कैह्दी रेही? ओह् भगवान दी नगरी कैह्दी ऐ जे ब्राह्मण गी धक्के बज्जन? ब्राह्मणें दा ते एह् इ'यां लोकें बनाई लेदा पैसे धक्के मारने। सुदामा गी बड़ी इज्जत कन्नै बठाया उ'नें। बड़े मान कन्नै। भगवान ने आखे दा, कोई बी ब्राह्मण मेरी नगरी च आए, उसी पालकी च पाइयै लेआना, मान सम्मान कन्नै लेआना। भगवान ते अपने पुत्तरें गी आखा दे न द्वारका दे बिच, यार, साधु ब्राह्मण दा कदें अपमान नहीं करेओ। जेह्ड़ा बंदा साधु ब्राह्मण दा अपमान करदा, बच्चू, ओह्दा सत्यानाश होई जंदा ई। एह् भगवान अपने पुत्तरें गी आखा दे न। ओह्दी रक्षा में नहीं करदा, कोई देवी देवता भी नहीं ओह्दी रक्षा करदा। एह् भगवान खुद अपने बच्चें गी आखा दे। ते भगवान दी नगरी च ब्राह्मण दा ते इत्थै मान है। उ'नें सुदामा गी बिठाया, बड़े मान कन्नै, "महाराज बैठो, अस हून गै द्वारकाधीश गी सनाने।" इक सेवादार द्वारकाधीश कोल गेआ मैह्लें च, ते सुदामा उट्ठियै ते बाह्र ही चली पेआ। कैह्ली चली पेआ? सुदामा ने जिसलै अपनी फट्टी दी धोती दिक्खी, पुआने पैर, फट्टी दी धोती, मैली कुचैली धोती, जिसलै सुदामा ने कृष्ण दा ऐश्वर्य दिक्खेआ, कृष्ण दी सुन्ने दी द्वारका दिक्खी, कृष्ण दे अमीरी दिक्खी, ते सुदामा बापस की जा दा? सोचा दा, "मैं गरीब आं, ऐसा नहीं होवे मेरी बजह कन्नै मेरे कन्हैया दी बेइज्जती नहीं होई जाए, मेरे गरीब दी बजह कन्नै मेरे बेइज्जती नहीं होई।" बेचारा उट्ठियै ते बाह्र ही चली पेआ। मैं बापस टुरी जन्ना, क्योंकि मैं गरीब आं, लोकें कुतै मेरा बेइज्जती नहीं होई। सुदामा अपनी गलती दिक्खा दा। बंदा ओह् होंदा जेह्ड़ा अपनियां गलतियां दिक्खे। सुदामा ज्ञानी ही महाराज जी, सुदामा बड़ा ज्ञानी ही। सुदामा दी मुट्ठी च शास्त्र वेद ही, ब्राह्मण, पूरा नित निजमी ब्राह्मण। तां ते भगवान तरसदा हा सुदामा गी दर्शन करने। इन्ने चिरै गी भगवान द्वारका बिच बैठे दे, 16,108 रानी द्वारे बैठी दी। सेवादार गेआ, उन्नै आखेआ, "महाराज जी, कोई सुदामा नां दा ब्राह्मण फट्टे कपड़े लग्गे दे न, फट्टी दी धोती ऐ, लारे होए दे, पैरें दा पुआना ऐ, पैरें लहू बगा दा, फट्टी दी धोती ऐ, मैली जेही पगड़ी ऐ। महाराज जी, ओह् तुसें मिलने वास्ते आवा दा ऐ। महाराज जी, मलाचे।" इन्नी गल्ल जिसलै भगवान ने सुनी कि सुदामा, भगवान नंगे पैरें दौड़ा पेइयै, मुकुट भी सुट्टी ओड़ेआ भगवान ने। भगवान ने आखेआ कि सुदामा मेरे दी फट्टी दी पगड़ी ऐ मैली, ते मी सुन्ने दा मुकुट लाइयै जान, कुतै सुदामा दे मन गी ठेस निं पुज्जे। भगवान नंगे पैरें दौड़े, जे मेरा भगत नंगे पैरें ते मैं भी नंगे पैरें गै। कुतै भगवान दा पितंबर परे पेई गे, नंगे पैरें दौड़ा पेई गे। सुदामा, सुदामा करदे जिसलै भगवान ड्योढ़ी दे बिच आए, अग्गें सुदामा सोटी दा स्हारा लेइयै बेचारा खड़ोते दा। इ'यै सोचा दा, मेरी बजह कन्नै कुतै कृष्ण दी बेइज्जती निं होई जाए। जिसलै भगवान दौड़दे आए, सुदामा ने कृष्ण गी औंदे दिक्खेआ, जिसलै दौनें इक दूए गी दिक्खेआ, अक्खियें चू दौनें दे नैह्रां बगन लगी। दौनें इक दूए गी घोटियै गले लाई। सुदामा ने भगवान गी गले लाई लेआ, भगवान ने सुदामा गी गले लाई लेआ। छम छम रोंदे न दोए, छम छम रोंदे न, अत्थरू बगा दे। पूरी द्वारका दिक्खा दी, 16,108 रानी दिक्खा दी कि भगवान ने ऐसी कराई ओड़ेआ सुदामा, कि तू किन्ना गरीब है ते तू मेरे कोल पैह्ले की नहीं आया? अज्ज तू अपनी मित्रता गी कलंक लाई ओड़ेआ सुदामा। कि दुनिया गी केह् मूंह दस्सङ? दुनिया मिगी द्वारकाधीश आखदी ऐ, पर मैं दुनिया गी केह् मूंह दस्सङ कि द्वारकाधीश दा मित्र फट्टी दी धोती पाई दी? तू मिगी कलंक लाई ओड़ेआ सुदामा, तू मेरे कोल पैह्ले की नहीं आया? इन्नी गल्ल जिसलै भगवान आखा दे, ते सुदामा रोंदे रोंदे आखा दा, "कृष्ण, पापी बंदा थुआड़े द्वारे कि'यां आई सकदा भगवान? पापी बंदा थुआड़े द्वारे, प्रभु, पापी बंदा थुआड़े द्वारे नहीं आई सकदा। थुआड़े द्वारे उसलै बंदा आंदा जिसलै थुआड़ी किरपा बंदे पर होवे। प्रभु, मैं पापी आं।" जिसलै भगवान ने दिक्खेआ, ते भगवान दे सुदामा दे पैर, जि'यां भगवान ने पैरें दे ख'ल्ल हत्थ मारेआ ना, ते कंडे चुब्भे दे। कंडे चुब्भे दे भगवान, सुदामा दे कंडे गला ते छम छम रोआ दा। आखदे अत्थरुएं कन्नै भगवान ने सुदामा दे पैर धोए। भगवान दी अक्खियें च अत्थरू बगा दे, छम छम सुदामा दे पैरें पर पवा दे, सुदामा दी अक्खियें च अत्थरू बगा दे, भगवान दे सिरा पर पवा दे। अज्ज भगवान भी रोआ दा ते भगवान दा भगत। जो मेरे लिए रोता है, उसके लिए मैं रोता हूँ। महाराज जी, इन्ने धड़ी रुक्मणी आदि सारियां रानियां आई गेइयां, बड़े मान सम्मान कन्नै भगवान ने सुदामा गी अंदर लेता। अंदर लेइयै भगवान ने सुन्ने दे सिंहासन पर बठाया सुदामा गी। आपूं भगवान ओह्दे चरणें च बेही। भगवान रुक्मणी आदि रानियें गी आखा दे, "सुन्ने दी परात लेआओ ते इस ब्राह्मण दे पैर धोई लैओ।" इ'यै ले ब्राह्मण करोड़ें च कोई बिरले होई। इ'यै ले ब्राह्मण जित्थै जित्थै लगा भगवान सुदामा दी तारीफ करन लगा, तारीफ करन, सुदामा छम छम रोआ दा, आखा दा, "कृष्ण, मिगी ते कोई दरवाजे दे अंदर नहीं बड़न दिंदा। कृष्ण, तू भगवान आ, जेह्ड़ा इ'यै ले गरीबें गी मान दिंदा। कृष्ण, तू भगवान आ, जेह्ड़ा गरीबें गी मान दिंदा। गरीबें दा मान जेह्ड़ा भगवान दे घर मिलदा ऐ। जि'नेंगी कोई मान नहीं दिंदा, उ'नेंगी मान कृष्ण दिंदा।" महाराज जी, सब सुनो। भगवान दे पैर धोते, पैर धोइयै चरणामत लेई, अपनी रानी गी चरणामत दित्ती, फिर सुदामा दी आरती कीती, पूजा कीती। सुदामा सोचा दा, "वाह सुदामा, तू ओह् सुदामा हा जिसी कोई भिक्षा नहीं पांदा। दिक्ख तेरा कन्हैया, दिक्ख तेरा द्वारकाधीश, सच्चे भगवान ऐ, जिन्नै गरीबा गी इन्ना मान दित्ता, जिसी कोई नहीं पुछदा, उसी कृष्ण दे घर मान मिला।" फिर भगवान आखन लगे, "रुक्मणी, सुदामा दूरा चली आया, भुक्खे दा होना। दूरा चली आया, भुक्खे दा होना। पैह्ले दो चौकियां लाओ, पैह्ले भोजन कराओ, रुट्टी खिलाओ।" दो चौकियां लग्गी गेइयां, इक सुदामा दी, इक कृष्ण दी। दो सुन्ने दियां थालियां आई गेइयां, छप्पन भोग आई गे। जिसलै सुदामा ते कृष्ण रुट्टी खान लगे ना, ते भगवान ने सोचेआ, "एह् सुख दिक्खियै बड़े बड़े दा मन ललचाई जंदा, पर सुदामा दे बच्चे घर भुक्खे न।" सुदामा दी पत्नी ने इन्नी गल्ल आखी, "चलदे चलदे महाराज जल्दी आई जाएओ, बच्चे भुक्खे न।" ऐसा निं होऐ सुदामा इस द्वारका दा सुख दिक्खियै कुतै अपना घर बी भुल्ली जाए। सुख इक ऐसी चीज ऐ जेह्ड़ी बंदे गी सब कुछ भुलाई ओड़दी ऐ। इ'यां अस भुल्ली गेदे आं। अस बी द्वारकाधीश कोलों आए दे आं, पर इस दुनिया दे झमेले च फसी उसी भुल्ली गेदे आं। अस निक्के निक्के सुखें च पलची गेदे आं, अस उसी भुल्ली गेदे आं। भगवान ने आखेआ, "मेरी माया बड़ी प्रबल ऐ, कुतै सुदामा चेता निं भुल्ली जाए घरा दा।" जिसलै रुट्टी खान लगे ना, अजें पैह्ला गै ग्राह सुदामा ने भन्नेआ। जिसलै रुट्टी खान लगे ते भगवान ने सोचेआ, "इसी में वापस भेजना ऐ," क्योंकि पत्नी बलगा दी ऐ। सुदामा दी पत्नी ने रुट्टी खाना बंद करी ओड़ी दी ही। सोचदी, "पति औग," उसी इ'यै चिंता, पता नहीं पुज्जा बी ऐ कि नहीं पुज्जा। पतिव्रता। भगवान ने सोचेआ, पत्नी बलगा दी, बच्चे बलगा दे न, एह् कुतै इत्थै निं भुल्ली जाए। उस मौके भगवान ने, जिसलै सुदामा ने पैह्ला ग्राह भन्नेआ ते भगवान मरूप होई गेआ। "सुदामा, सना, फिर तेरे बच्चे बी होने, तेरी पत्नी बी होनी?" जिसलै आखेआ ना, "तेरी पत्नी बी ऐ सुदामा, तेरे बच्चे बी हैन," महाराज जी, उस मौके सुदामा कोल रुट्टी दा ग्राह सुड़की गेआ। बड़ी शैल रुट्टी ही। सुदामा गी जिसलै भगवान ने आखेआ, "तेरे बच्चे बी होने," रुट्टी दा ग्राह सुड़की गेआ सुदामा कोलों। सुदामा परे मूंह करियै रोन लगी पेआ। सुदामा गी अपने रोंदे बच्चे नजर औन लगी पे। भुक्खे बच्चे छोड़ी आए दा हा घर। सुदामा रुट्टी नहीं खा दा। सुदामा गी भुक्खे बच्चे नजर, सोचा दा, सुदामा उत्थे रुट्टी आखन लगा, "कृष्ण, में रुट्टी निं खानी, क्योंकि में खाई आया हा, मेरा इ'यां मिलने गी मन करा दा हा, मिली लेआ, हून मिगी आज्ञा दे, में बापस जाना।" रुट्टी छोड़ी बैठा सुदामा। कैह्ली कि मेरे बच्चे भुक्खे न। सुदामा गी उस रुट्टी बिच अपने बच्चे लब्भन लगी पे रोंदे। क्योंकि जिसलै सुदामा घरा चलेआ हा, ते बच्चे नक्क मरुंगे रोआ दे हे, भुक्खे। ते सुदामा दी पत्नी आखा दी, "बच्चे भुक्खे न, जल्दी आई जाओ।" सुदामा गी घरा दी याद आई गेई। सुदामा गी बच्चे लब्भन लगी पे, सुदामा रुट्टी निं खा। भगवान आखा दे, "खा सुदामा, एड्डी दूर आया, तू खा रुट्टी।" आखा दा, "प्रभु, में खाई आया हा, बस में बापस जाना, मिगी आज्ञा देओ, में बापस जाना।" पत्नी ने आखेआ ना, "जल्दी आई जा।" भगवान, तेरा शरीर दस्सा दा कि तू खाई आया। अजें बी सुदामा झूठ मारा दा। एह् जीव दा सुभाऽ। जीव कदें मेरे कोल छपाले कक्ख निं, ते बड़ी जल्दी में मिली जन्ना, पर जीव मेरे कोल छपालदा रौंह्दा। सुदामा, तेरा शरीर दस्सा दा कि तू खाई आया। बड़ा तेरा शरीर दस्सा दा कि तू म्हीना होई गेआ कुछ खादे। फिर आखना में खाई आया। ठीक ऐ प्रभु, मिगी आज्ञा देओ, में बापस जाना। भगवान आखा दे, "ठीक ऐ, जे तू नेईं खानी ते फिर सुदामा इक गल्ल दस्स कि यार तू इन्ना विद्वान आ, ब्राह्मण आ, ते मेरी भरजाई ते तेरी पत्नी कुछ मेरे वास्ते जरूर भेजे दा होना उ'नें यार, कोई प्रसाद मेरे वास्ते भेजे दा होना।" ते सुदामा जिसलै छप्पन पदार्थ दिखदा ना कृष्ण दे, सुन्ने दियां थालियां कौलियां दिखदा, आले दुआले 16,108 रानी दिखदा, सुन्ने दे मैह्ल, ते सुदामा अपनी गंढ छपाला दा हा। सोचा दा जे में गंढ खोह्ली ते मेरे मुरली आह्ले दी बेइज्जती होई जा। लोकें हस्सना कि द्वारकाधीश लेई केह् सड़े बड़े दे चौल लेइयै आई ऐ। मेरे कृष्ण दी बेइज्जती निं होई जाए। बेचारा उस गंढ गी खट्टा दा ऐ, गंढ गी छपाला दा ऐ। ते भगवान अंतर्यामी आखा, "सुदामा, मेरी भरजाई ने कुछ मेरे लेई प्रसाद भेजे दा होना यार, तू खाल्ली आया तू सुदामा?" आखा दा, "प्रभु, नेईं, में घर सनाइयै निं आया, में बाह्रों बाह्र आया।" ते भगवान ने आखेआ, "सुदामा, एह् छपाला दा केह् आ? तेरी छपालने दी आदत ऐ मुंढा दी। उसलै तू चने छपालदा हा, जिसलै गुरु माता दिंदी ही तुगी, ते तू मेरे कोल चने छपाली छपालियै खंदा हा। हैं? अजें बी तुगी छपालने दी आदत तां निं लगदी ऐ?" भगवान ने इ'यां गंढ खिच्ची ना, ते ओह् गंढ ख'ल्ल डिग्गी। जिसलै ओह् गंढ ख'ल्ल डिग्गी, ओह् सड़े दे चौल, मुश्क मारी गेदे, पैदल चली चली पसीने कन्नै मुश्क मारी गेदे चौल। जि'यां ओह् गंढ ख'ल्ल डिग्गी, भगवान गंढ चुकदा ऐ ते सुदामा रोंदा ऐ, आखदा, "कृष्ण नेईं खोह्लेआ, कृष्ण नेईं खोह्लेआ इस गंढ गी।" कैह्ली? सुदामा गी पता हा चौल सड़ी गेदे। ते बाकी आह्ले दिक्खेआ ते मेरे कृष्ण दी बेइज्जती होई गेई ऐ, मेरे श्याम सुंदर दी बेइज्जती होई जानी। आखदा, "श्याम सुंदर नेईं खोह्लेआ इसी।" भगवान जि'यां गंढ खोह्लदा ना, ते बिच केह् दिखदा? कुतै काले चौल, कुतै पीले चौल, ओह् घरा घरा दे मंगे दे चौल। भगवान गी सेही होई गेआ कि सुदामा दी पत्नी ने पता निं किन्ने घर मंगियै मेरे लेई प्रसाद भेजेआ। सुदामा जिसलै गंढ खोह्लदा ऐ, ते कृष्ण जिसलै गंढ खोह्लदा ऐ, ते उ'नें चौलें बिच इक चिट्ठी सुदामा दी पत्नी ने सुदामा को चोरी पाई दी ही। दी पत्नी पता है कि मेरा पति इन्ना त्यागी है, इन्ना त्यागी है कि इ'न्नै कृष्ण कोल जाइयै बी कक्ख निं मंगना। ते हून ते लोक बी भिक्षा पाना बंद करी बैठे दे न। हून मेरे कोल गरीबी निं दिक्खन होंदी, क्योंकि स्त्री ही ना, स्त्री डोली जंदी है महाराज जी। ते मेरा पति इन्ना त्यागी ऐ कि इ'न्नै भगवान कोल जाइयै बी कक्ख निं मंगना, ते होर मेरे कोल गरीबी निं दिक्खन होंदी। सुदामा कोल चोरी, सुदामा दी पत्नी ने उ'नें चौलें च इक चिट्ठी पाई, लिखी। उस चिट्ठी पर लिखे दा हा सुदामा दी पत्नी ने कि हे द्वारकाधीश, मेरी गरीबी कटी। में द्वारकाधीश, मेरी गरीबी कट्टी ओड़ी, मेरे कोल होर गरीबी दा मिगी कानून। हे द्वारकाधीश, मेरे बच्चे गी कपड़ा देई ओड़ेआ लाने वास्ते। हे द्वारकाधीश, मेरे कोल अपने पति दी फट्टी दी धोती नहीं निकलदी। ओह् सब कुछ चिट्ठी च लिखे दा। जिसलै मेरा पति फट्टी दी धोती लाइयै जंदा ऐ ते गंढा मारदा ऐ, में उसलै बड़ी रोंदी आं। हर पत्नी चाहता है कि मेरा पति जेह्ड़ा शैल कपड़े लाए। कृष्ण, मेरे कोल होर गरीबी है।